that he advocated a free media, but we were told that Quaid-e-Azam was dead and that we run the country now. After losing our jobs, many of us, in order to support ourselves and our families, started doing news shows on YouTube and on other social media platforms. But here too, we were harassed, intimidated, picked up, beaten, shot at, and killed. Even the reports of our abductions, beatings, and shot at were not allowed to be published on mainstream media. Very few newspapers would do so, and if they did so, would have to suffer the consequences. They were cut off from government-sponsored advertisements and otherwise intimidated. Some of the reports are attached. 4. The situation has become so dire that departments and institutions of the state which are supposed to protect us are being used to lodge false cases against us. In this, the Federal Investigation Agency, FIA, has resorted to lodging baseless and unfounded cases against reputable senior journalists. Copies of such false cases are attached. 5. We are citizens of Pakistan, but now are unable to live, breathe, and work freely, and a number of our fundamental rights, which we were entitled to, are smashed and taken away from us. Our life and liberty is rendered meaningless, and in doing so, Article 9 of the Constitution violated. 6. We have been enslaved because we are told that we must not write, and if we write, what we should write. This is slavery. Slavery is forbidden in Article 11 of the Constitution. 7. Our mobile phones and computers are illegally snatched away. These phones and laptops contain personal information as well as information relayed to us through confidential sources. In accessing our personal mobile phones and computers, those who bring forward wrongdoing and blow the whistle on illegalities are now exposed. In snatching away our phones and laptops, Article 13 of the Constitution is violated, which categorically states that self-incrimination is not permissible. 8. Our dignity and privacy are violated every day, and Article 14(1) violated. Thugs barge into our homes, hold us at gunpoint, beat us, and take us away. The constitutional guarantee of dignity of man and privacy of home has been destroyed. 9. We are also tortured to extract information. Torture is prohibited by Article 14(2) of the Constitution, but we are tortured. 10. Our freedom of movement is also curtailed, as we can be picked up at any time from any place, and then the lucky ones who are not killed are dropped off at remote locations. The perpetrators openly violate our fundamental right of freedom of movement, Article 15 of the Constitution. 11. Our lives are becoming intolerable. We are prohibited from speaking out or printing the truth because it may be inconvenient for the state-backed players. A well-known journalist recently said that state of press freedom completely rotten in Pakistan. इस वक्त आप समाअत देख रहे हैं। सहाफियों को हिरासत किए जाने पर सुमोटो केस की समाअत चीफ जस्टिस पाकिस्तान की सरबराही में 3 रुकनी बेंच समाअत कर रहा है। यहां पर आपको आगाह करें, लाहौर की इंसदादी दहशतगर्दी अदालत ने नून लीगी ऑफिस जलाने के मुकदमे में सनम जावेद की दरख्वास्त जमानत मंजूर कर ली है। अरशद अली से मजीद जानेंगे। अरशद अली, बताइए, दरख्वास्त जमानत मंजूर कर ली गई है? जी बिल्कुल, जो है वो लाहौर की इंसदादी दहशतगर्दी अदालत के जज अरशद जावेद ने महफूज किया गया फैसला सुना दिया है। ताहम अदालत ने सनम जावेद की मुस्लिम लीग नून का ऑफिस जलाने का मुकदमा जो दर्ज किया था, उस पर दरख्वास्त जमानत बाज़ गिरफ्तारी मंजूर कर ली है। इस दरख्वास्त में ये मौक़िफ़ तैयार किया गया था कि सनम जावेद के ऊपर जो है वो सियासी बुनियादों पर मुकदमा दर्ज किए जा रहे हैं, जिसकी मुखालफत जो है वो सरकारी वकील ने की और ये कहा कि अदालत से इस दरख्वास्त जमानत को मुस्तरद करे। ताहम अदालत ने फरीकैन के वकला के दलाइल मुकम्मल होने के बाद फैसला जो है वो महफूज किया था। अब से कुछ ही देर कबल अदालत ने rolling in wealth, but we who are committed to the truth are penalized for it. 16. Independent journalists also provide information and education, and the right to education is a fundamental right in Article 25(a) of the Constitution. 17. We are also not allowed to abide by the principles of Islam, which provides that it is the duty of Muslims to point out wrongdoing, and that to the speak a word of truth to an unjust ruler is Jihad Akbar. However, we are not permitted to speak the truth, therefore we cannot live our lives in accordance with the injunctions of Islam. 18. Pakistan was founded by the greatest constitutional mind, but is now compared with the most draconian and dictatorial countries in the world in terms of freedom index and freedom of the press.
Please see the attached Pakistan Press Freedom 2021. The report released by the Freedom Network states, a dramatic escalation in the climate of intimidation and harassment of media and its practitioners adversely affecting freedom of expression and access to information environment was discovered. 19. Pakistan is ranked 145th position in Reporters Without Borders 2021 Global Press Freedom Ranking. The government is maligning the state of Pakistan and it is pushing it to pariah state internationally. The actions of the government are also ensuring that Pakistan either stays on FATF's grey list or is pushed into the blacklist. The state of Pakistan takes precedence over the government and every agency working under the state. 20. We have no other recourse but to turn to this honorable court to not only protect us, but to protect the very foundation of the Islamic Republic of Pakistan. We therefore most humbly request that this honorable court be pleased to initiate action to ensure our fundamental rights and also to take appropriate action against all those who are violating our fundamental rights and causing the deteriorating landscape for press freedom in Pakistan. Report released by the Freedom Network states a dramatic escalation in the climate of intimidation and harassment of media and its practitioners adversely affecting freedom of expression and access to information environment was discovered. 19. I think that this is repetition. So it ends at the previous page with the prayer, my Lord. Yeah. नहीं मगर ये जो इनकी कंप्लेंट को फिर देखा ही नहीं गया। देखा गया या नहीं देखा गया? Your Lordship. Your Lordship passed an order. एक ऑर्डर पास किया था उसने। कौन सा ऑर्डर? मेरे ख्याल में This is dated 20th of August. 2-member bench का ऑर्डर। 20th of August 2021 by 2 members. नहीं, ये तो नोटिस वाला था। इसके बाद क्या हुआ? उसके बाद तो फिर वो हुआ 5 मेंबर, फिर हुआ कि चीफ जस्टिस, फिर वापस जिंदा हो गया केस। जब वापस जिंदा फिर क्या हुआ? उसके बाद कोई कार्रवाई हुई इसमें? जब वापस जिंदा हुआ तो हमने ये कहा था कि क्योंकि ये अदालती तारीख में किस जुरिस्डिक्शन में आया, तो आई मीन पेन के भी हमारी अदालती तारीख में क्या हुआ, तो वन ऑफ द लर्नड जज जो है उन्होंने कहा कि आप मिस्टर सिद्दीकी आप हटें यहाँ से, हिस्ट्री फैसला करेगी। तो फिर उस पर हमने कहा था कि मैं फिर अपना मामला जो है वो अल्लाह पे छोड़ता हूँ, एंड देन हम जो है वो साइड पे हो गए थे। इसमें ऑर्डर तो है 13/9/2021 का भी एक ऑर्डर है उसी बेंच का। जी हाँ, उन्होंने डिटेल्स मांगी सारी 13 ये SMC5 SMC5 में ऑर्डर है। 13/9 का ऑर्डर दिखाइए। 13/9/2021 का उसमें पैराग्राफ 2 में उन्होंने कहा है कि ऑन क्वेरी ऑफ द डायरेक्टर जनरल FIA who is present in court submits that my lord, this was in SMC5 not SMC4. वो ऑर्डर तो कलेक्टिवली है ना जी, वो तो सारा उसको पूरे 13/9 का पढ़ने 5 का ऑर्डर जी इस 13 कौन से सफ़े आप पढ़ेंगे ऑर्डर? 13th of September 21 in SMC number 5 of 2021, 3-member bench. Pursuant to our last order dated 30th of August 2021, a report has been filed by the registrar of the Islamabad High Court. Let a copy of the report be handed over to the learned Attorney General for Pakistan, who shall go through the same and assist us in the matter on the next date of hearing, especially as to whether, on account of any overlap of the issues involved in the petitions pending before the High Court and those raised or likely to arise in these proceedings, or for any other reason, it would be necessary or appropriate for this court to pass any orders in relation to the matters pending before the High Court. 2. On our query, the Director General, Federal Investigation Agency, who is present in court, submits that in the past 4 years, 27 cases have been reported to FIA, out of which 4 have been converted into inquiries, leading to the lodging of FIRs, and others remain at complaint stage, some of which are still being processed. We therefore direct the DG FIA to file a comprehensive report inter alia providing the following details information. 1. The FIRs. 2. How the said FIRs have been lodged and what process was followed in doing so. 3. What proceedings have been taken and if any accused has been arrested. 4. If matters have gone to the courts, what are the stages? मगर ये तो इनकी इस्तदा थी नहीं, जहाँ तक मुझे समझ आया। ये तो पूछ रहे हैं कि इनके खिलाफ कोई केसेस रजिस्टर्ड हुए हैं। इनका कहना था कि जी व्हाट्सएप कॉल पे धमकी देके गोली मार के हम पर तशद्दुद किया जा रहा है। मतलब ये मैं समझ पा रहा हूँ इनकी कंप्लेंट से, उसमें ये तो उल्टा कंप्लेनेंट अक्यूज एक तरह से बन गए। And I personally speaking, नहीं तो ये मैटर जिंदा है अभी। So देखिए आप एक बात बहुत, अब आप
बुनियादी बातें से शुरू करते हैं। आर्टिकल 19 से पढ़िए ज़रा। My Lord, every citizen shall have the right to freedom of speech and expression, and there shall be freedom of the press, subject to any reasonable restrictions imposed by law, in the interest of the glory of Islam or the integrity, security, or defense of Pakistan or any part thereof. Friendly relations with foreign states, public order, decency or morality, or in relation to contempt of court, commission of or incitement to an offense. देखिए, या तो सरकार कहती कि ये जो इन्होंने इस्तदा की थी वो एक्सेप्शंस में आ रहे हैं, तो वो तो एक अलग बात है। ये कहना कि जी FI दिखाएं कि क्या पे केसेस हैं, पता नहीं क्या दिखाया उन्होंने, मतलब या तो बुनियादी हकूक को जिंदा करें या कागजी कार्रवाई में रखते हैं बस किताब में सजा करके। तो ये केस भी दफन हो गया और इसके साथ बुनियादी हकूक भी दफन हो गए। मतलब सॉरी, ये मैं तो अपने भी इंस्टीट्यूशन पे बात करूंगा कि इतना अहम केस, या तो झूठा केस है फौरन फारिग करें, फाइन लगा दें कंप्लेनेंट पे, या अगर है सच्चा तो फिर आगे बढ़े। ये तो कुछ भी नहीं हुआ। मेरा ख्याल कैसे ये केस शिफ्ट हो गया तो और भी अदालत मंगा ले, जैसे जनरल। सो ये केस जो है ये कैसे वो तो अलग बात है ना, मगर केस तो फिर भी चलना तो चाहिए ना। वो चीफ जस्टिस साहब ने 3 मेंबर बेंच बना दी, चलिए केस फिर चला, लगता क्यों नहीं है केस? ये देखिए ना, ये तो बार बार मैं कह रहा हूँ कब तक हम माजी की गलतियों को दोहराएंगे? हम तो तैयार हैं गलती तस्लीम करना। यहाँ तो भाई माफी मांगने की बात दूर की, तस्लीम तो कोई कर लेना अपनी गलतियां। यहाँ तो मौका बस देखा जाता है, एक मौके में मेरा फायदा हो रहा है तो ठीक है। सर रजिस्ट्रार ऑफिस से बता सकते हैं कि क्यों नहीं लगा? हम खुद कह रहे हैं ना, हम इसमें गुनाहगार हैं कि केस नहीं लगा। क्यों ना हम सच बोलें? मैं सब गलतियां अपने सर पे उठाऊं? बिल्कुल नहीं उठाऊंगा। मुझसे गलती हुई, आप मुझ पे उंगली उठाइए, या अगर आपने उंगली मुझ पे नहीं उठाई तो मेरी इस्लाह नहीं होगी। मतलब आप तनकीद करेंगे तो मेरी इस्लाह होगी, अगर नहीं करेंगे तो कभी नहीं होगी। अब ये देखिए, ये अहम, अब पता नहीं किसको मारा गया, किसको मारा गया गोली हुआ इसके गोली किसको मारी गई थी? अफसार आलम साहब को, और असद तूर को जो है वो इनके घर में घुस के मारा गया था। मतीउल्लाह जान किडनैप हो चुके हुए थे, जबकि उनका केस कंटेम्प्ट का एक लगा हुआ था। उससे एक दिन पहले मतीउल्लाह जान को एब्डक्ट कर लिया गया था। हम उस वक्त की चीफ जस्टिस के पास दरखास्त लेने, उनसे कोई रिलीफ लेने के लिए हमने, जैसे कल परसों आपसे मुलाकात की प्रेस एसोसिएशन में, हमने भी चाहा उनसे कि जस्टिस गुलजार साहब अब क्या करें, नाम लेना पड़ता है साबिक चीफ जस्टिस का, तो हमें एक्सेस नहीं दी गई। बस आप साबिक ही कह लें, बेहतर है। मौजूदा पे आप तनकीद करें, साबिक पे तनकीद ना करें। मेरे लिए तो दोनों ऑनरेबल हैं, लेकिन जो फैक्ट्स हैं वो फैक्ट्स हैं। तो उसके बाद जो है ये मामला था, मतीउल्लाह का लगा हुआ था, एक दिन पहले वो किडनैप हो गए। उसके बाद असद तूर के साथ ये वाकया हुआ, फिर इमरान शफकत, आमिर मीर जो है उनको उठा लिया गया मिस्टीरियसली। तो क्योंकि हमारी पहले नहीं सुनी गई थी, तो फिर हम जो अब अदालत खुली थी उसके सामने चले गए, जहाँ पे ये SMC 4 जो है ये आया। और फिर इसके साथ जो हुआ वो आप रिकॉर्ड मंगवा के देख सकते हैं कि क्या हुआ। नहीं लगा ही नहीं केस। फिर उसके बाद फिर ये केस नहीं लगा, और क्यों नहीं लगा इसमें अब उसके बाद तो बहुत सारा वक्त गुजर गया कि उन अब तो लॉ भी बदल गया, प्रैक्टिस एंड प्रोसीजर का लॉ आ गया, वो इख्तियारात छीन लिए गए चीफ जस्टिस से और वो 3 मेंबर कमेटी बन गई। अब तो खैर वो एक तरह से वो लॉ ही चेंज हो गया, फुल कोर्ट ने उसका फैसला कर लिया, लॉ सही है। तो अब वो जो पहले तरीकेकार तो वो तो उसकी खैर एक किताबों में रहेगा, मगर कोई फर्क नहीं पड़ता है। मगर ये मैं कुछ और कह रहा हूँ, मैं कह रहा हूँ एक शिकायत आती है अटॉर्नी जनरल, तो वो चलती क्यों नहीं है? उसका कौन थे अटॉर्नी जनरल? आप थे? I want to add here, my lord. जी आप कौन थे अटॉर्नी जनरल? I think Mr. Khalid Javed Khan was the attorney general. ये इनके ग्रीवेंसेस जो भी थी उनकी इन्वेस्टिगेशन हुई है, जो भी इनकी शिकायत थी। I want to add here something, my lord. आएंगे, सुनेंगे। इन्वेस्टिगेशन नहीं हुई है कि जी किस तरह ये वाकया हुआ, किस तरह ले गए, किस तरह छोड़ा, किस तरह क्या किया। My lord, the matter did not proceed. अगर मुझे देखिए, दुनिया में जो जिंदा कौमें होती है ना, वो अपनी माजी
کو دیکھتی ہیں, غلطیاں ہوتی ہیں تسلیم کرتی ہیں. یقیناً جو شخص اس وقت موجود تھے انہوں نے تو نہیں کی ہوتی, مگر پھر بھی کم سے کم کچھ تو ہوتا ہے. یہاں تو کچھ ہوتا ہی نہیں ہے. بس چھوڑو, آگے بڑھو, مٹی پاؤ بس. یہ ایک, اور اسی سے تقویت ملتی ہے دوسروں کو. خیال میں اس کے بعد جو ہے بینچ کے آرڈر کے بعد ایف آئی اے نے صرف رپورٹ فائل کی ہے, سنیے صرف رپورٹ فائل کی ہے کہ جی اس وقت کوئی انکوائری پینڈنگ نہیں ہے, سب معاملات ختم ہو گئے. مگر آپ کی جو ارلیئر گریونس تھی کہ وہ جو کچھ ہوا تھا اس کی کوئی رسپانسبلٹی وہ نہیں ریڈریس ہوا, کون اکاؤنٹیبل ہے اس کے بارے میں وہ کوئی چیز ریکارڈ پہ نہیں ہے. ایف آئی اے کی رپورٹ یہ ہے میرے پاس, یہاں پہ میں نے دیکھی کہ ساری انکوائریاں ختم ہو گئی ہیں, اس وقت کچھ بھی پینڈنگ نہیں ہے. As far as اس کے بعد ڈی جی ایف آئی جو concerned, اسلام آباد پولیس did register. مگر آپ وہ صرف یہ معلومات کر رہے تھے کہ صحافیوں کے خلاف کتنے کیسز اندراج ہیں. ٹھیک ہے, میں تو کہتا ہوں وہ تو پھر بھی نسبتاً بہتر طریقہ ہوتا ہے. مگر یہ جو ہم کمپلینٹ کر رہے ہیں تو کہہ رہے ہیں بغیر کیس کے اٹھا لیا, مار دیا, دھکا دے دیا, وہ تو الگ بات ہے نا. کم از کم جھوٹا بھی کیس کریں تو آپ بری تو ہو سکتے ہیں اس میں نا, نتیجہ تو کوئی نکل سکتا ہے, کچھ تو پتہ چل سکتا ہے. مگر یہ جو تشدد جو ہوا ہے, ان سے پوچھنے اسد طور سے آپ کو پتہ چلا کہ کون لوگ تھے؟ Just one thing before he proceeds. Islamabad police had furnished a report and FIR was registered in Mr. Asad-Tur's case. What is the outcome of the FIR? My lord, کتنے لوگ بیل پہ ہیں, کون اریسٹ ہوا؟ unknown persons ہوں گے. جی ہاں, unknown persons. یہ مطلب بہت طریقے ہو سکتے ہیں نا, یہ ان سے ہی پوچھ لیتے ہیں, نہیں کہ زبانی. کوئی پکڑا گیا اس کیس میں؟ نہیں مائی لارڈ, کوئی نہیں اس میں گرفتاری ہوئی تھی. اور آپ ان کی شکلیں پہچان سکتے ہیں؟ میں بالکل پہچان سکتا ہوں ان کی شکلیں. ایک چیز بتائیے, پولیس والے آپ کے پاس آئے, ان کے پاس ایک ہوتا ہے آرٹسٹ, اسکیچ بناتے ہیں کہ بھئی یہ کیسا ہے, پھر وہ اخبار میں دیتے ہیں کہ اس کی ہمیں تلاش ہے. ایسی کوئی بات ہوئی؟ پولیس والوں نے اسکیچ ضرور بنایا تھا لیکن کوئی اشتہار نہیں دیا تھا. فنگر پرنٹس بھی تھے ان کے, لیکن ان کا نادرہ نے کہا نہیں شناخت ہو رہا. اس کے علاوہ وہ میرے اپارٹمنٹ پر اپنا موبائل یوز کر رہے تھے, لیکن پولیس نے جیو فینسنگ نہیں کی تھی اس کیس کی. اور میں نے جو ایف آئی آر دی تھی اس میں کیونکہ جو حملہ آور تھے انہوں نے خود اپنا تعارف کروایا تھا کہ ان کا تعلق آئی ایس آئی سے ہے, لیکن آج تک زبانی کلامی بھی آئی ایس آئی والوں کے کسی کا بلا کے بیان نہیں ریکارڈ کیا گیا. وہ تردیدی بیان ہی آ کے ریکارڈ کروا دیتے تو شاید بہتر ہوتا. لیکن تو آپ کی انویسٹیگیشن رپورٹ میں کیا نکلا, کچھ آپ کو پتا ہے؟ شاید مے بی اٹس ناٹ فیئر ٹو آسک یو, آپ تو ضبط اٹارنی جنرل نہیں تھے, آپ کو کچھ پتا ہے کہ یہ انویسٹیگیشن رپورٹ میں کیا انہوں نے معلومات کی؟ بھائی اگر ایک شخص کہہ رہا ہے میں فلاں ادارے سے ہوں تو کم از کم ہو سکتا ہے جھوٹ بول رہا ہو سکتا ہے سچ بول رہا ہو, کم از کم معلومات تو کر سکتے ہیں نا کہ یہ شخص آپ کے یہاں کام کرتا ہے, یہ اس کی تصویر ہے, یہ اس کے انگوٹھے ہیں, ان کے پاس تو ریکارڈ ہوگا اپنے ہر ملازم کا. چالان میں کیا لکھا انہوں نے 173 کی رپورٹ میں؟ My lord, I have, if my lords may kindly turn to CMA 12661, this is CMA filed by Inspector General Police Islamabad. مختصراً بتائیے. 12661 of 2021. 2023. جب تک آپ کسی کو اکاؤنٹیبل نہیں کریں گے یہ آج بھی ہوگا اور کل بھی ہوگا, آپ لکھ لیجئے, ٹھیک ہے؟ مگر ہم سپریم کورٹ پہ جب تک معاملے آتے ہیں تو اس میں کا ٹائم لگ جاتا ہے نا. 12661 اس میں دیکھو بھائی, اس میں بنڈل میں نکالو. یہ سفید والی جی. page 6 is where page 6 جی. So this is FIR 164 in the case of Mr. Asad Ali Tur, and at page 7 جی FIR کی کاپی لگی ہوئی ہے اس میں. page 7 sir. 7 میں تو کوئی ڈبے بنائے ہوئے ہیں. MLD سے کیا تعلق؟ Sorry, I think it's CMA number 114 sir. یہ میں کچھ اور ہے 114 sir. اچھا, اس میں کون سا نمبر, صفحہ نمبر؟ page 6. پیجنگ ہی نہیں ہوئی اس میں. 114 of 2023. خالد جاوید خان تو موجود نہیں ہے کورٹ میں.
So page 6, 114. इसका सिर्फ बता दें क्या उनको कुछ पता चला या नहीं पता चला? My lord, no sir. सीसीटीवी में भी नजर आया था जी। आप ये बताइए, आप इसका क्या नतीजा निकला? इसको कोल्ड स्टोरेज में डाल दिया या क्या निकला? इसका एक्टिवली परस्यू है, हॉट केस है, क्या चीज है? अगर आपको अभी नहीं पता, आप ये चीजें नोट कीजिए अटॉर्नी जनरल। माय लॉर्ड। और इसमें एक कॉम्प्रिहेंसिव रिपोर्ट दी जाएगी, कॉम्प्रिहेंसिव रिपोर्ट इसमें दी जाएगी। I want to add something. जी फरमाइए। गुज़िश्ता दिनों जो हमारे प्रेस एसोसिएशन सुप्रीम कोर्ट के सदर हैं और इस्लामाबाद हाई कोर्ट के सदर हैं, इनकी तरफ से आप एक चीज तो कर लेना, ये मसला तो हल करें ना आपका। मैं इसी पर आऊंगा। नहीं, मैं इसी पर आने लगा। नहीं, आप एक मिनट, ये अगर आपको पता है किसने किया, हमें नाम बता दें, हम इनको कहेंगे उसकी तफ्तीश कर लें। माय लॉर्ड, मैं इसी पर आने लगा हूँ। आ जाइए। मैं सिर्फ ये कहने लगा हूं कि जो इनकी प्रेस रिलीज थी, आई स्टैंड बाय इट, लेकिन ये जो पिटीशन थी, आई फेल्ट आई एम ट्रैप्ड टू साइन दिस पिटीशन, सो आई एम जस्ट विथड्रॉइंग फ्रॉम दिस पिटीशन। आपने क्या झूठा एलिगेशन लगाया है? आई एम नॉट सेइंग झूठा। नहीं, हम कह रहे हैं, सॉरी टू से, आपकी मर्जी नहीं है कि आप टहलते हुए आए और कहें कि मैं अब जा रहा हूँ, खुदा हाफिज। नहीं, सॉरी, ये बात अगर या तो बोलिए झूठा एलिगेशन था, अगर सच्चा है हम आपके बुनियादी हकूक आपको दिला करके छोड़ेंगे। असदुर साहब जरा सुन लीजिए, अगर आप पे प्रेशर है इसको विड्रॉ करने का, हम नहीं अलाउ करेंगे। नो वे, आई एम नॉट। अच्छा, हम करेंगे ना, आप हमारे पास ले आए ना एक चीज, हम देखेंगे उसको। मैं सिर्फ ये कह रहा हूँ कि ये पिटीशन जो साइन हुई मेरी, इसमें डिफरेंस क्या है? इसमें विड्रॉ कर रहा हूँ। अदरवाइज आई स्टैंड बाय माय एलिगेशन, आई स्टैंड बाय एवरी वर्ड आई मेंशन्ड इन माय एफआईआर। हमारा काम छोड़ दीजिए, ठीक है? आप नहीं करना चाहें, आप तशरीफ रख लें, हम काम करवा, हम फिर भी बुनियादी हकूक दिलवा के छोड़ेंगे। असद साहब, इसमें कोई फर्क है? जो दोनों आप एक से विड्रॉ करते हैं दूसरे के ऊपर, दूसरा है ही नहीं ना उनका, वो तो एक ही पे आपने साइन नहीं किया, कह रहे ना, एक पे यही बात है। साइन इज, आई एम लाइक दैट टाइम कुछ और कहानी थी जो साइन हो गया था। बता दें वो भी कहानी। चलिए आप एक्सप्लेन कर। शहजाद साहब जरा आप भी आ जाइए। You are now the president, and with the office come responsibilities. I hope you can assume some responsibilities. But I am always ready. Ji? Ready to. Now assist us if a matter of fundamental rights comes before us, and we've taken notice of it. So we want to see it to its logical conclusion. Would you have an opinion on that? Would you like to assist the court on this? Would you like to represent Mr. Asad Ali Tur? But if he wants no, we are saying. He's made it clear. He says, I want to withdraw it. But we will ensure that anyone's fundamental rights are infringed. They may be under pressure to do so. Who knows? Well, I don't want to pass any comment on that. But it has to come to a logical conclusion. Matter has been reported to the police. People get frustrated. I have no confidence left in the police. I don't want to do it. Frustration. Leave me alone. Ab 6 dafa mere ghar aur aayenge. That's a natural process that people go through. That doesn't mean the matter should end there unless on the face of it is false. When the police has investigated the matter and has come to the conclusion, yes, that incident took place. Now the question comes, who are the perpetrators? Either the police should have said, this is a false case, it's a made-up story, we close the case. That's one thing. But they have they accept that incident took place. Then it should be proceeded. So what I don't know. I mean, I don't think that you can come and withdraw things. If it's a criminal case, they should come up with something. President Saab, we still don't know why is he withdrawing from this writ petition. Writ है whatever. Why is he withdrawing? What I've heard, he says कि उस petition पे मेरी signature नहीं थी. He has been trapped. आप ये कह रहे हैं ना, आप clarity कर दीजिए आके. एक मिनट रुकिए जी जरा. Why he was trapped तो आ जाए ना, वो बोलना क्या चाह रहे हैं? उसकी कोई individual petition नहीं थी. आपकी कोई individual petition है असदुर?
Let me clear, my lordship. आप उसको क्लियर कर दीजिए, असल में थोड़ा कम्युनिकेशन में मसला हुआ। Yes, please, मैं एक्सप्लेन कर देता हूँ। सॉरी, मैं पहले दूसरी तरीके से नहीं एक्सप्लेन कर सका। माय लॉर्डशिप, जब ये पिटीशन हुई थी, मैं अंडर इम्प्रेशन था कि जो मेरे मेंटोर हैं मतीउल्लाह जान साहब, वो भी इसके सिग्नेटरी हैं, लेकिन जब, और दूसरी बात मैंने इसलिए इस पर साइन कर दिए थे, आई हैवंट क्वेश्चनड इट। दूसरी बात, मेरा बिल्कुल ये कंसेंट नहीं था कि ये पिटीशन कोर्ट रूम में लाई जाए। मैं कभी भी नहीं चाहता था। ये आप देखें, आप आपसे सिर्फ सिंपल सी बात पूछ रहे हैं, आपके साथ जो हुआ वो सही है, आपने सच्चाई बात लिखी है, गलत? बस इतनी सी बात, बस इतनी। अब आपका तरीकेकार के ये इधर लगे उधर लगे, ये तो आपका काम नहीं है। नोटिस में कोर्ट में ले लिया ना, वो तो आप सो मोटो ही हो रहा है ना। अब वो कोई ऐसी बात नहीं है, ठीक है। हाँ नहीं, ठीक है, वो ये नहीं कह रहे खड़े थे, नहीं, वो ये आज भी खड़े हुए हैं आपके साथ, वो इशू नहीं है उनका। वो आज भी आपके साथ खड़े हुए हैं और कह रहे सही है। अब वो किसके पास लगा, कैसे लगा, क्यों लगा, मैं खुद मुतमईन नहीं था, तो मैं इसमें क्या आपको बड़ी बात करूं। दरअसल उन्होंने एक लफ्ज इस्तेमाल किया, मैं ट्रैप हो गया था। हाँ, मैं साइन करते हुए, तो ये क्यूरियोसिटी यही है कि ट्रैप कैसे हो गया। हमारा भी सवाल यही है, वही बता सकते हैं। या बाहर पूछ लीजिएगा उनसे, हम जरा आगे बढ़ते हैं। ये देखिए, ये उस्ताद ने साइन कर दिया था, तो ये उन्होंने भी कर दिया। ये जर्नलिस्ट प्रोटेक्शन is a very important thing, and we are going to ensure that every journalist in Pakistan can freely write anything he wants to, criticize to his heart's content. That we want to make it absolutely clear. Article 19 guarantees that. The fact is that this matter went much more than that. It was not just censorship, it was intimidation. बना दी, और recently जो भी criticism हुआ, जैसे अभी recent पे अलग बात करते हैं, फिर ये आपके सदर इनसे सुन लेंगे क्या करते हैं। ये आप comprehensive हमें इस पे रिपोर्ट दीजिएगा, और ये आप जाएंगे, और अगर you will go to any agency including the ISI, और अगर आपको कोऑपरेशन नहीं मिला, आप उसकी रिपोर्ट दीजिएगा। मेरे ख्याल में वो जो इमरान शफकत और आमिर मीर साहब के साथ जो FIRs थी, उसमें क्या उनका क्या इशू है मुझे नहीं पता। ये इमरान शफकत के साथ क्या हुआ? इमरान शफकत को भी उठा लिया गया था, जिसके अंदर इमरान शफकत जो है उनको भी उस वक्त उठा लिया गया था, क्योंकि उस वक्त के प्राइम मिनिस्टर जो थे, एक्स प्राइम मिनिस्टर, उनके हवाले से कोई क्रिटिसिज्म क्या था, ये उनके साथ हुआ क्या था। जितनी FIR इन लोगों ने लॉन्च की है ना, जो साथियों ने जो जितनी भी FIR लॉन्च हुई है, उनका स्टेटस मालूम कर लेना कि वो 173 की रिपोर्ट के बाद उसमें FIR हुई या नहीं हुई थी। उस पे फाजिल अदालत ने रिपोर्ट भी मांगी थी कि DG FIA ने कैसे किया, वो एक रिपोर्ट दाखिल हुई थी, मेरा ख्याल है उसको भी देख लेना चाहिए। ठीक है, अच्छा इनका भी नोट करें। तीसरा साफी कौन है? आमिर मीर थे। हामिद या आमिर मीर, नाउ इज मिनिस्टर है प्रोबेबली। हाँ जी, कम से कम वो तो अपना केस चलवा सकते हैं, वो उनसे भी नहीं चल पा रहा है। जी सर, FIA मेरे ख्याल में एक फेडरल इदारा है, वो शायद सूबे में है। कहाँ मिनिस्टर हैं? पंजाब के अंदर। अच्छा, किस चीज की मिनिस्टर? इंफॉर्मेशन एंड कल्चर। चलिए हम उनको इन्फॉर्मेशन दिलवा के दीजिए ना, और पेंडिंग FIRs कौन सी है, ताकि उनको आप नाम बताएंगे तो फिर उसके बारे में स्टेटस मालूम कर सकते हैं ना। ये उस पे मेंशन है। अच्छा, उनके साथ भी FIR क्या रजिस्टर्ड है? उसके बाद उन FIRs के साथ क्या हुआ, मेरा ख्याल है कि उस वक्त अमजद नजीर, और इनका क्या बना? उन्होंने DG FIA से मुलाकात भी की थी, उनको FIA के ऑफिस में बुलाया भी गया था। वहाँ पे हमने तस्वीरें देखी थी कि चाय वाय भी सब की गई थी, उन्होंने बड़ा अच्छा ट्रीट किया था, लेकिन इनके साथ क्या हुआ ये नहीं पता। बहरहाल आमिर मीर साहब के लॉयर जो है वो यहाँ मौजूद हैं। कौन? जदून साहब जो है। अच्छा, आप हैं, बताइए जदून साहब। सर, इनकी FIR नंबर 128/2021 जो है 7 अगस्त 2021 कौन से ऑफिस में कटी है? ये साइबर क्राइम विंग लाहौर। नहीं, इनके अगेंस्ट या इनके फेवर में? सर, इनके अगेंस्ट। नहीं, इनके अगेंस्ट क्यों? मैं ये जो उनके साथ हो उसका हम कह रहे हैं, उसी के FIR से इन्होंने कटवाई थी। He is the complainant. सर, इसमें is not a complainant, उन्होंने कहा जी इनके खिलाफ जो है सेक्शन 20 के डेफमेशन। No, what we are asking कि जिसमें आप कंप्लेनेंट हैं साफी, उन FIRs का क्या प्रोग्रेस है? वो सर FIR नहीं की उन्होंने, हम तो उन्होंने तो हमें उठा के ले गए थे, हमें मोबाइल छीन लिए थे हमसे, और आपके अगेंस्ट है, वो नेक्स्ट चैप्टर है कि अगेंस्ट क्या क्या है, बट व्हाट एवर दी जर्नलिस्ट आर दी कंप्लेनेंट, उसका क्या स्टेटस है ये पूछ रहे हैं। जर्नलिस्ट की कोई FIR नहीं कटी। नहीं है ना, बताइए ना इन्होंने। नहीं, इन्होंने बताया असदूर की FIR भी कटी है।
इमरान शफकत भी कटी थी, लेकिन उनके खिलाफ तो FIA ने केस रजिस्टर किए थे जिस बुनियाद पर उनको अभी हम ये भी बाद में पता लगा। अभी हम उन पे नहीं जा रहे हैं, अभी हम जा रहे हैं जो उन पे बीती सहाफियों पे वो FIRs की। अब हो सकता है उनके खिलाफ भी FIRs कटी हों, सच्चे झूठे केसेस, वो एक अलग बात है। मगर अभी हम सिर्फ तशद्दुद सहाफियों पे जो हो रहा है उनकी बात कर रहे हैं। जो अभी हम दूसरे मौजू पे आएंगे, अगर कोई उठाना चाहे उसको भी उठाते हैं। उसमें एक चीज है, बिल्कुल ये तशद्दुद वाला असद तूर वाला मामला, मतीउल्लाह जान को जो FIR कटी, मतीउल्लाह जान जीरो, मतीउल्लाह जान को जो जी नहीं, उनका FIR का क्या बना? FIR मतीउल्लाह जान की पता नहीं है, लेकिन वो सर वो केस पेंडिंग पड़ा है सुप्रीम कोर्ट ही में पेंडिंग पड़ा। वो यहाँ हैं, बैठिए सर, पूछ ही लेते हैं उन्हीं से, खुद ही बता देंगे उनके FIR का क्या बना। आपकी FIR का क्या नंबर है जो आपने कटवाई? आपकी FIR का नंबर क्या है? थैंक यू मैडम। नंबर FIR का आपका? एक्चुअली जो FIR थी वो मेरे भाई की तरफ से थी और नंबर क्या है? किडनैपिंग के हवाले से, और वो केस नंबर उसका मुझे अभी नंबर मेरे पास नहीं है, लेकिन वो केस पेंडिंग है सुप्रीम कोर्ट में। सो मोटो नहीं, केस तो अलग है ना जी जी, वो क्रिमिनल इन्वेस्टिगेशन का बना किया, केस क्लोज कर दिया है, आज तक कुछ भी नहीं हुआ। इन्वेस्टिगेशन रिपोर्ट आई है, JIT की भी बनी थी, एक मीटिंग हुई, 2-3 साल हो गए हैं, लेकिन रिपोर्ट फाइल हुई हुई है और पेंडिंग है, और उसके ऊपर कोई आप FIR नंबर दे दीजिए अटॉर्नी जनरल को, इसलिए कि FIR नंबर से ये पता आपको, ये तो ऐसे लोग हैं उनको 1 मिनट में पता चल जाएगा क्या FIR नंबर। ये इस्लामाबाद थाने में काटी है जी। कौन सा थाना था? कोसार। तो कोई प्रोग्रेस नहीं हुई उसमें? एक इन्वेस्टिगेशन टीम बनी नहीं, ये अपारा का थाना था, G6 का ये इंसिडेंट था, जुलाई 21। थाना कौन सा था? थाना अपारा, पुलिस स्टेशन अपारा। ठीक, उस पे कुछ नहीं हुआ, उस पे कोई। उसके बाद एक टीम बनी थी इन्वेस्टिगेशन की, हमने वो याद नहीं, वो JIT किसने बनवाई थी आपकी? JIT किसके ऑर्डर पे बनी थी? JIT सुप्रीम कोर्ट के ऑर्डर पे बनी और उसके ऊपर कोई प्रोग्रेस, उसकी रिपोर्ट नहीं आई JIT, दोबारा वो केस भी नहीं लगा कभी। इमरान साहब, सॉरी अटॉर्नी जनरल साहब, कीप द सुप्रीम कोर्ट प्रोसीडिंग सेपरेट। We want to know the cases that that incidents which resulted in FIRs registered by journalists or on their behalf, and even those cases where no FIR was registered, that they went to the police station. So far 4 names have come before us: Mr. Asad Ali II, Mr. Imran Shafkat, Mr. Amir Mir, Mr. Matiullah Jan. And we do, if a wishy-washy report comes, आप क्या कुछ हुआ उसकी रिपोर्ट भी मंगवानी चाहिए। कौन सी? फेडरल गवर्नमेंट से मंगवाई जाए वो रिपोर्ट भी, कि जर्नलिस्ट में के साथ पिछले 5-7 साल के अंदर वो एक अलग बात है ना, इसके स्पेसिफिक इंस्टेंसेस तो पता है ना, ये जो सामने FIR, देखिए उसका फिर एक फायदा मिलता है, एक केस कर लें उसका बहुत पॉजिटिव फायदा दूसरे केसेस में भी पड़ जाता है। तो कम से कम ये तो हमें पता है, टेंजिबल केसेस जो हैं, जो असल केसेस जो हमारे सामने आ गए हैं, या तो पुलिस के ये सारे झूठे केसेस हो तो एक अलग बात है। इन्वेस्टिगेशन रिपोर्ट, अगर कोई विशी वॉशी टाइप की आपने इन्वेस्टिगेशन रिपोर्ट दी तो हेड ऑफ द रेस्पेक्टिव डिपार्टमेंट शुड बी हियर, माय लॉर्ड, नो लेस देन द IG, नो लेस देन द डायरेक्टर जनरल FIA। ये आपको बुलाया था JIT में मतीउल्लाह साहब? एंड इफ इट रिक्वायर्स इंक्वायरी to go from to any intelligence agency, they will go there without any restriction. ठीक है, and they will make any inquiries they want to. The investigation officer, whoever the investigation officer is. ठीक है, let all your departments have one job only: to serve the people of Pakistan. It's not to come and occupy a position and serve the present government or the future government or the. So let's see how effective you are, and this we want very soon. My lord, with your permission, there is another very important investigation pending with the government of Pakistan with regard to a very prominent journalist, that is Arshad Sharif, and I think उसके ऊपर भी कोई progress जरूर मालूम होनी चाहिए, क्योंकि जब जो भी केस सुप्रीम कोर्ट में आता है फिर पुलिस उस पे इन्वेस्टिगेशन छोड़ देती है। ये वही केस है जो कई दफा कोर्टों में लगा है। एग्जैक्टली उसका हम ये अब I don't know उसमें क्या ऑर्डर्स हुए हैं, आपने निशान
निशानदेही की, अच्छी बात है। मैं ज़रा फाइल तो देख लूँ, हम लोग देख लेंगे क्या तक हुआ है क्या नहीं हुआ है उसमें। उसका ज़रा सा थोड़ा सा फ़र्क ये है, एक होता है क्राइम कमिटेड इन योर टेरिटरी ऑफ पाकिस्तान, एक होता है क्राइम कमिटेड अब्रॉड। तो अभी तो हम इस केस में तो ये जो क्रिमिनल एक्टिविटीज पुलिस इज इन्वेस्टिगेटिंग, मालूम करेंगे अगर आप मुझे मैं कोई ऐसा हम लोग इसमें ऑर्डर कर दें जो उसके बरक्स ना हो जाए। नहीं, योर लॉर्डशिप के तो हो सकता है अगली तारीख को उसको हम साथ लगाते हैं। हम जरा देख उसको फाइल, मैंने क्योंकि मैं कभी बेंच पे बैठा नहीं हूँ तो मुझे नहीं पता कि क्या हुआ है उसमें। मैं कल रजिस्ट्रार ऑफिस से मालूम कर लेंगे। अच्छा, ये जरा एक एक लॉजिकली चलते हैं। एक तो ये बात हो गई आपकी पुरानी बातें हैं, और कोई बात? अच्छा, अटॉर्नी जनरल, the other main allegation is that the journalists are not allowed to freely do their work. इस पे आप कुछ फरमाना चाहते हैं? जी सर, आज भी सूरत हाल कुछ ऐसी ही है। परसों हफ्ते के रोज तकरीबन 47 के करीब एक लिस्ट हमारे सामने आई थी जिसमें कुछ जर्नलिस्ट भी थे। कल इस हवाले से एक प्रेस कॉन्फ्रेंस भी की गई और बताया गया कि 22 जर्नलिस्ट को जो है वो नोटिस सर्व किए गए हैं। अब एक तो हमारे पास वो लिस्ट नहीं है, लेकिन जो नाम हमारे पास हैं उनके हवाले से हमने एक रेजोल्यूशन भी पास की है। कोर्ट से रिक्वेस्ट करते हैं कि उनका भी नोटिस ले। आज भी कुछ जर्नलिस्टों को बुलाया गया है इन्वेस्टिगेशन के लिए, उनको नोटिस सर्व किए गए हैं, तो उसके ऊपर भी रिक्वेस्ट है कि अदालत उसको भी। आप कोई सीएमए नहीं फाइल कर सकते एसएमसी के साथ ही जिसमें सारी डिटेल्स हों? अर्जेंटली फाइल कर दीजिए एक आध। एक्चुअली सर ये अच्छा, हम इनको ये बात कर सकते हैं। देखिए अटॉर्नी जनरल, जो जहां तक तनकीद करे, अगर आप ये समझ रहे हैं कि आप मेरा फायदा कर रहे हैं या सुप्रीम कोर्ट का फायदा कर रहे हैं तनकीद रोकने से, इसके मैं सख्त खिलाफ हूं। मैं इसलिए खिलाफ हूं, एक तो आइन ये वाजे कर दिया है आइन ने कि फ्रीडम ऑफ प्रेस है, फ्रीडम ऑफ प्रेस एंड एक्सप्रेशन, और दूसरी बात, आप मेरा नुकसान कर रहे हैं। नुकसान किस तरह से? अगर खामियां आप तनकीद के जरिए उजागर नहीं करेंगे तो मैं अपनी इस्लाह कैसे करूंगा? तो इसमें तनकीद में इस्लाह का उनसर भी होता है, ठीक है। अब गाली गलौच एक अलग बात है, मगर तनकीद की बात कर रहा हूं। अगर किसी एफआई ने काम किया तनकीद की बिना पे कि आपने, मैं अपनी बात कर रहा हूँ, सुप्रीम कोर्ट की तनकीद करें, बेशक करें, ये फैसला गलत है, ये आइन के बरक्स है, ये कानून के बरक्स है, इसमें ये नुक्स हैं, जो मर्जी करें। वो कंटेम्प्ट में भी नहीं आता ना, वो अगर आप कोई किसी आप अगर आपने किसी सहाफी को पकड़ा इसलिए कि उसने तनकीद की है, अगर वो कुछ और करे, इंसाइटमेंट टू वायलेंस या कुछ और, या देखें, अब ये मैं तो ये भी कहूंगा कि आप मेरा मजाक भी उड़ाएं, मुझे कोई फिक्र नहीं है जाती तौर पे, मगर अब आइन में कुछ रिस्ट्रिक्शंस हैं कि जी आप जुडिशरी का मजाक उड़ाएंगे तो मुल्क का नुकसान होगा, इसलिए कि उनकी कॉन्फिडेंस लोगों की गिर जाएगी जुडिशरी में। अगर आप ये वो जरा एक लाइन आ जाती बीच में, मगर जहां तक तनकीद की बात कर रहे हैं, खूब तनकीद करने दें, इस पे कोई पर्चा नहीं दर्ज होगा। और अगर इसलिए नोटिस दी गई है तनकीद की बिना पे, तो सहाफियों की मैं बात कर रहा हूं, वो फौरन वापस ली जाए, या किसी ने भी तनकीद की हो, मैं तो कहूँ सहाफी नहीं, आम शहरी भी तनकीद कर सकता है, उसको उतना ही इख्तियार है। सहाफियों को जरूरी नहीं कि वो खास उनके ये हैं, मगर एक आम शहरी भी तनकीद कर सकता है। फैसले पे आर्टिकल लिखे हैं हमारे, लिखे मुझे आर्टिकल 19 में सब्जेक्ट टू रीजनेबल रिस्ट्रिक्शन इम्पोज्ड बाय द लॉ, हमारे सेंसी, मोरालिटी, पब्लिक ऑर्डर, ये चीजें as far as fair comment or criticism of judgments is concerned, हम आपकी अंडरटेकिंग रिकॉर्ड करेंगे या आप हुक्म देंगे, कौन सा बेहतर समझते हैं? My lord can record my undertaking. My lord, as far as fair comment or criticism is concerned, fair भी निकाल दीजिए, criticism भी आपको, unfair criticism of the judgment मैं आगे भी जाता हूँ, unfair criticism भी, but temperate language तो होना, जो contempt language में वो अगर गाली गलौज पे उतर आए
میں آپ کا بتاتا ہوں, اس پہ مجھے اس پہ بھی اثر نہیں ہے, مگر ایک انسٹیٹیوشن کے ہیڈ کی مجھے ذرا سا پھر دیکھنا ہوتا ہے کہ بھئی یہ آرٹیکل 19 میرے لیے نہیں بنا, یہ عوام کے لیے بنا گیا ہے, تو ہر چیز میں اب توازن ہے. فار انسٹنس فیڈرل گورنمنٹ جو ہے وہ یہ بھی بتا دے کہ کس کے کہنے پہ JIT بنائی گئی تھی اور کس کے کہنے پہ یہ سارے نوٹسز کیے گئے ہیں, کیونکہ بہت ساری چیزیں ملائن کی جا رہی ہیں. آرٹیکل 14 کے ساتھ پڑھے نا, دونوں چیزوں کو ملا کے پڑھے آپ. نہیں صدر صاحب سے ذرا سر, آپ کچھ کہنے والے تھے. This is exactly what the Supreme Court Bar maintains, that criticism on the judgment and a comment on the judgment of this August court is welcome, because that guides everyone. I welcome it. Well, so everyone welcomes that. But if concocted stories are made up against our honorable judges, that is a question that worries us as the Bar Association, because all kinds of stories were floated on the basis of various judgments rendered by this court. That is, we have always been very critical of that. उसकी वजह ये देखिए जी सदर साहब, क्योंकि जो पेमरा है ना, उनका कोड ऑफ कंडक्ट है फॉर दी जो सैटेलाइट टेलीविजन्स एंड केबल टीवी ऑपरेटर्स. अब ये जो YouTube का जो चैनल है ना, इसका अपना कोई कोड ऑफ कंडक्ट नहीं होता, बिकॉज दैट कैन ऑल्सो बी रेगुलेटेड बाय PTA, या ये कोई सेल्फ इम्पोज खुद बना लें. जिस तरह PBA बनी थी जब नए नए चैनल आने शुरू हुए थे, तो एक मौक़िफ़ ये था कि आप सेल्फ इम्पोज कोई कोड ऑफ कंडक्ट बना लेंगे आपने सारे TV चैनल मिलके. इसमें ये इशू आ रहा है ना, क्योंकि आर्टिकल 19 भी है, डिफेमेशन का लॉ भी है, 499, 500 डिफेमेशन ऑर्डिनेंस भी 2002 है, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ऑफ का भी लॉ अपनी जगह मौजूद है. तो कभी भी जो फेयर क्रिटिसिज्म, जिसको चीफ जस्टिस साहब ने फेयर भी हटा दिया, क्रिटिसिज्म ही रहने दिया, तो वो टेम्परेट लैंग्वेज होती थी. कभी भी कोई जजमेंट क्यों, अच्छा पब्लिक प्रॉपर्टी, यू कैन डिस्कस द जजमेंट, यू कैन क्रिटिसाइज द जजमेंट, मगर वो एक लैंग्वेज का जो एक होता है ना ताल्लुक, वो जरा सा इसके अंदर है, जिसकी वजह से थोड़ा सा जुडिशरी को ये महसूस होता है. सर एक आप जरा आइन जरा उसकी एक्सेप्शन जरा पढ़ लेते हैं. आइन दीजिए. सॉरी, we've taken you by surprise. आइन दीजिए इनको. आर्टिकल 19 received a notice in the morning. अच्छा, you are a party? No, my lord. I have just received a notice by this August court that I am required in this case. I am here. But why you given notice? There's a notice issued by the office. मैं कुछ फैक्ट्स बता सकता हूँ जी. वो ये कि 5 मिनट पे बेंच के सामने जब ये लगा, तो फिर वो क्वेश्चन ऑफ लॉ था कि किसकी कौन इनको नोटिस गया था. तो पाकिस्तान बार एसोसिएशन और सुप्रीम कोर्ट बार दोनों को गया था. अच्छा ठीक है. अब जरा आर्टिकल 19 के एक्सेप्शंस पढ़ लें. सर एक बात मैं अगर कोर्ट अलाउ करे सर करना चाहता हूँ, इम्पोर्टेंट है कि हम इस्लामाबाद हाई कोर्ट जर्नलिस्ट एसोसिएशन और प्रेस एसोसिएशन और सुप्रीम कोर्ट, सर हमारा जो मुकदमा है वो सिर्फ जो सहाफ़ी हैं उनकी हद तक है. बाकी कुछ सियासी वर्कर्स भी हैं, कुछ आम इंडिविजुअल्स भी हैं, उनकी हद तक हम केस प्लीड कोर्ट से रिक्वेस्ट नहीं करना चाहते. हम सिर्फ अपने जो जर्नलिस्ट कम्युनिटी है उनकी हद तक हम जाना चाहते हैं. सर आपने थोड़ी तफरीक कर ली. सर हम आपको भी आपके बुनियादी हकूक दिलवाएंगे, और वो लोग जो हमारे सामने नहीं हैं, जो शायद जर्नलिस्ट ना भी, उनको भी. जहाँ तक तनकीद की बात है, दिल खोल के तनकीद करें. उसमें हमारी भी शायद इस कुछ पहलू निकालने, जो पहले मैं तो कम से कम ये कह सकता हूँ मैं गलतियाँ ज़रूर करता हूँ और शायद करता जाऊँगा. मेरा वो रुतबा नहीं कि मैं गलती से बालातर हूँ, मगर तनकीदी से इस्लाह होगी. सर लेकिन तनकीद की बात नहीं है सर, कुछ गाली में और खबर में वो तो आपसे कह रहे हैं ना, वो हम तनकीद सही बात है ना, डिसेंसी एंड मॉरलिटी एंड सब्जेक्ट टू रिस्ट्रिक्शन इम्पोज्ड बाय द लॉ. देखिए डिग्निटी ऑफ मैन भी तो इनवायलेबल है ना आर्टिकल 14 में. इंसान की इज्जत और फिर आर्टिकल 19 फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, दोनों को मिला के आप करेंगे ना सर. किसी की भी आप बेइज्जती करें, कोई भी हो, कोई भी एक इंडिविजुअल हो, कोई पब्लिक फिगर हो, कोई, उसको उस तरीके से लिखना, क्योंकि उसकी भी फंडामेंटल राइट है. डिग्निटी ऑफ मैन इज इनवायलेबल सब्जेक्ट टू आर्टिकल 19, रीजनेबल रिस्ट्रिक्शन इम्पोज्ड बाय द लॉ. सहाफी दोनों चीजें हैं, बैलेंस, दोनों का बैलेंस. जर्नलिस्ट है सर, जर्नलिस्ट अगर गलत खबर भी दे, वो किसी ना किसी तरह से वाकयात को चीजों को नरेट करता है. चलो गलत खबर की लैंग्वेज अगर बुरी नहीं हुई तो सिर्फ गलत खबर है. उसका वो कल देखिए आप, उसकी फिर जिम्मेदारी है. जब उसको पता चला, हो सकता है कि उसने 2-4 लोग उनसे पूछा, उसने खबर लगा दी, फिर उसकी जिम्मेदारी है. ये उसकी इखलाकी जिम्मेदारी है कि जी मुझसे खबर गलत लगी थी, तरदीद करना, ये उसकी इखलाकी जिम्मेदारी है. वो ना करे वो अलग बात है. और ये प्रिंट मीडिया में सालों से होता आ रहा है. वो बात वही आ जाती है. आप प्रिंट मीडिया में भी रहे, प्रिंट मीडिया, बात सुनिए, प्रिंट मीडिया में भी रहे आप,
प्रिंट मीडिया के यहाँ इतने जर्नलिस्ट बैठे हैं, सुन तो लीजिए, तो वो यही होता है ना कि कोई तरदीद आ जाती है ना दूसरे दिन के, भाई हम माफी चाहते हैं, गलत खबर छप गई है, हम आपसे अपॉलॉजी चाहते हैं, ये खबर गलत थी, ठीक है। एक डिफेमेशन ऑर्डिनेंस में है कि आप किसी का मौक़िफ़ पहले ले ले उससे, कि अगर आपको इंटरव्यू कर रहे हैं कि जी हमने तो उनको कहा था कि अपना मौक़िफ़ दें, वो नहीं दे रहे। दो, तीसरा उसमें भी एक डिफेंस के अंदर आता है कि हमने जो है ना विद सेम प्रोमिनेंस हमने तरदीद कर दी है, तो वो एक डिफेमेशन का जो लॉ है ना उसमें रिटन स्टेटमेंट में बहुत बड़ी प्ली होती है कि विद द सेम प्रोमिनेंस वी हैव इशूड द क्लैरिफिकेशन, कॉन्ट्रडिक्शन, अपॉलॉजी जो भी है। तो प्रिंट मीडिया का तो ये मयार था जो अभी भी है। सर वो बिल्कुल सही बात है, लेकिन सर हम आपकी बात सुन ली ना, अगर हम कह रहे हैं ना कि आपका भी जो तहफ़्फ़ुज़ात हैं और जो लोग हमारे सामने नहीं हैं उनके भी हम अटॉर्नी जनरल ने कहा हम अंडरटेकिंग देते हैं कि तनकीद पे कोई ममानियत नहीं है, बल्कि जहाँ तक मैं अपनी ज़ात की बात कर सकता हूँ मैं तो उसको वेलकम करता हूँ, क्योंकि शायद मुझसे वाकई गलती हो, मैं अगली दफ़ा नहीं करूँगा वो गलती। सर गालियों की बात आ गई, उसकी तो हम भी मजम्मत करते हैं, झूठे इल्जाम की हम भी मजम्मत करते हैं, आपकी मजम्मत की बात नहीं है, हम आइन पे चल रहे हैं। लेकिन हम सिर्फ और सिर्फ जो तनकीद है उसकी हमायत करते हैं, जो सेहतमंद तनकीद होती है, और इसमें हमारे कोर्ट रिपोर्टर्स जो खालिसन जिन्होंने सिर्फ फैसले को लीगली, मैं आप पे तनकीद कर सकता हूँ, उनको भी नोटिस कर दिया गया। मुझे इजाजत है तनकीद करने की। देखिए कयूम साहब, इससे हमारे मुल्क की बहुत इज्जत खत्म हो गई है, मेरा ये ख्याल है। सोशल मीडिया ने बहुत ज्यादा डैमेज किया इंस्टीट्यूशंस को, और अपनी जाती राय में कानून को वो नहीं देखते, कानून क्या कहता है उनकी जाती राय ये होती है। तो मीडिया का भी तो कोई फर्ज बनता है, हमारा जो मीडिया है, कि वो उसको अंडू करने के लिए कुछ रियलिटीज पे मबनी कोई स्टेटमेंट्स लेकर आए सामने, कुछ फैक्ट्स लेकर आए सामने। बीच में पार्टी बन जाना ये बहुत अजीब सा है, और तज़हीक जो है ये बड़ी अजीब। तनकीद आप जरूर करें, लेकिन आर्टिकल 14 का भी तो ख्याल रखें, 19 का ख्याल रखते तो 14 का भी ख्याल रखें। तो आपकी वो तज़हीक जो है तो वो पूरे मुल्क की बदनामी का बास है। सोशल मीडिया पे बोट्स होते हैं और पता नहीं क्या क्या कुछ होता है, हमने किसी और मुल्क के बारे में इतना नहीं सुना जितना अपने मुल्क। टाइम तो ये होता है कि थंबनेल के ऊपर जो होता है ना वो इतना डैमेजिंग होता है कि अंदर कुछ नहीं होता उसके, वो अंदर नहीं बोलते वो बात। इस मुल्क में बहुत सारी अच्छी बातें भी हो रही हैं, वो तो किसी ने उठाई नहीं। अरे एक चीज मैं मालूम करना चाहता हूँ, अब जैसे जज ने मिसकॉन्डक्ट किया तो उसके लिए सुप्रीम जुडिशियल काउंसिल है, जर्नलिस्ट के लिए क्या है? सर जहाँ तक जियो टेलीविजन ये सदर साहब से पूछ रहे हैं, डेफेमेशन हो सकती है सर? नहीं वो तो हर के लिए, कोई जर्नलिस्ट का कोई अपना मैकेनिज्म है इन हाउस जिसको कहते हैं। डेफेमेशन के केसेस कभी पाकिस्तान में कामयाबी नहीं, वाकयात कोर्ट नहीं करता, लेकिन नहीं कोई है, कोई मैं ऐसे पूछ रहा हूँ। नहीं सर, अगर वैसे प्रॉपरली तो कुछ नहीं है, नहीं लेकिन उनका देखिए कोड ऑफ कंडक्ट है, सुने ना मैं बताता हूँ, CPNE का बना हुआ है, काउंसिल फॉर न्यूज़पेपर सोसाइटी का बना हुआ है, APNS तो खैर वो प्रिंट मीडिया से ताल्लुक है, PBA का है, जियो टेलीविजन का अपना कोड ऑफ कंडक्ट है, जियो का तो खुद बनाया गया था, वो इनको पता है तो शुरू में। प्रिंट और इलेक्ट्रॉनिक मीडिया का तो है इंटरनल कोड ऑफ कंडक्ट बनाया गया था जियो का, ठीक है ना। और बाकी आपका पेमरा के अंदर भी काफी डिटेल्ड है जी, काउंसिल ऑफ कंप्लेंट्स, प्रिंट एंड इलेक्ट्रॉनिक मीडिया तो है बट सोशल मीडिया नहीं है। सोशल मीडिया इज नॉट कवर्ड अंडर दी पेमरा, और पाकिस्तान टेलीविजन तो उनका अपना स्टेट ओन टेलीविजन है, वो पेमरा में भी नहीं आता, वो बिल्कुल डिफरेंट है। कुछ बातें कायदे-ए-आज़म की जरा सुन लेते हैं, वो जरा कायदे-ए-आज़म को भी उन्होंने क्रिटिसाइज किया। नहीं जरा वो देखिए, एक फैसला था ये इनको दें, PLD 2019 सुप्रीम कोर्ट, ये धरना वाला केस जितने हैं उनकी एसोसिएशन है या आपके साथ शामिल है? सर हम यूट्यूबर्स को सिर्फ उस हद तक एक्नॉलेज कर रहे हैं कि कुछ दोस्त ऐसे हैं जो रेगुलर यहाँ पर सुप्रीम कोर्ट में आते हैं, यहाँ कोर्ट प्रोसीडिंग कवर करते हैं, उनकी हद तक हम जा रहे हैं। लेकिन कुछ यूट्यूबर्स लंदन में बैठे हुए हैं, कुछ बाहर बैठे हुए हैं। अगर आपके जो यूट्यूबर्स यहाँ पे हैं उनकी अगर कोई सेपरेट एसोसिएशन नहीं है, अगर वो आपके ही मेंबर हैं तो आप उसका आप स्कोप बड़ा कीजिए फिर अपने आर्टिकल मेमोरेंडम में, उसमें यूट्यूब, क्योंकि आप प्रिंट और इलेक्ट्रॉनिक मीडिया की अलग अलग एसोसिएशन है,
है ना, बहरहाल है तो वो इलेक्ट्रॉनिक मीडिया का हिस्सा ही ना, सोशल मीडिया भी। अगर आपकी कोई मेंबरशिप एक्सटेंड हो सकती है या ये सब तैयार हैं तो आपको लेना चाहिए ताकि इनका भी इंटरेस्ट सेफ गार्ड हो और थोड़ा सा आपका भी एक अपना सेल्फ मैकेनिज्म बन जाए ना। सेल्फ मैकेनिज्म जरूरी है इसमें सर। इस तरह है कि इदारों के जो रिप्रेजेंटेटिव होते हैं ना, चाहे वो प्रिंट से हो या इलेक्ट्रॉनिक से हो, वो किसी ना किसी हद तक जब अपने इदारों में खबर देते हैं तो वो देखते हैं कि हम क्या लिख रहे हैं। जो साफी है उसका ताल्लुक ना किसी इदारे से नहीं है, फर्ज कीजिए वो सेल्फ उसका है फ्रीलांस, उसका अपना कोई यूट्यूब चैनल है, मगर वो कवरेज करते हैं अच्छी। लेकिन सर जब कोई सहाफी जो है वो यूट्यूब के ऊपर खबर देता है या ट्वीट करता है ना, तो उसके ऊपर उसकी जिम्मेदारी सिर्फ पर्सनल जात की हद तक होती है, उसके ऊपर कोई कानून कोई रूल्स उसके ऊपर लागू नहीं होते। अगर कोई अखबार में खबर देता है या टीवी में खबर देता है तो उसको चार दफा पड़ता है। अखबार की एडिटोरियल पॉलिसी और होती है, वो जरूरी नहीं है कि जो यूट्यूब पे आप कह रहे हैं वो आपको अखबार में अलाउ करें, वो तो एक अलग पॉलिसी, उनकी हर एक अखबार की एडिटोरियल पॉलिसी होती है अपनी। सर मकसद कहने का सिर्फ ये है कि यूट्यूब पे जो कहा जाता है उसकी जिम्मेदारी हम उठाने को तैयार नहीं है फिलहाल। उसकी ये जरा सा हम कानून की थोड़ी सी बात कर लेते हैं। ये देखिए, ये जजमेंट आया था 2019 का, ठीक है। इसका पैराग्राफ 34 जरा देख लें, पेज 344 पे है। ये चीजें पहले भी निशानदेही हो चुकी है इनकी। फ्रीडम ऑफ स्पीच, एक्सप्रेशन, प्रेस एंड पेमरा 34. The freedom of speech and expression and of the press are fundamental rights. However, these rights cannot be used to denigrate or undermine the glory of Islam or the integrity, security or defense of Pakistan or any part thereof, friendly relations with our foreign states, public order, decency or morality, or in relation to contempt of court or commission of or incitement to an offense. ये हम नहीं कह रहे हैं, ये आइन कह रहा है। जी, हम आगे पढ़ते हैं। The Pakistan Electronic Media Regulatory Authority Ordinance 2002, the PEMRA Ordinance, mirrors the aforesaid restrictions as set out in the aforesaid Article 19 of the Constitution and further prohibits broadcasts which are likely to create hatred among the people or is prejudicial to the maintenance of law and order or is likely to disturb public peace and tranquility. The licenses which PEMRA issues further stipulate that broadcasts cannot be made which encourage violence, terrorism, racial, ethnic or religious discrimination, sectarianism, extremism, militancy, hatred. अब आप जरा बराए करम 37 पे आ जाइए। In compliance with our order, the Pakistan Telecommunication Authority, through the Deputy Attorney General for Pakistan, submitted a report which pointed out that under the Prevention of Electronic Crimes Act 2016, the preparation and dissemination of hate speech and terrorism through electronic means is a serious offence. Sections 11 and 12 of this act respectively state: 11. Hate speech. Whoever prepares or disseminates information through any information system or device that advances or is likely to advance interfaith, sectarian or racial hatred shall be punished with imprisonment for a term which may extend to 7 years or with fine or with both. 12. Recruitment, funding and planning of terrorism. Whoever prepares or disseminates information through any information system or device that invites or motivates to fund or recruit people for terrorism or plans for terrorism shall be punished with imprisonment which may extend to 7 years or with fine or both. The hate which was spread and the violence which was incited through electronic means appears not to have been investigated, let alone the violators prosecuted and punished. If serious violations of the law are ignored, then the law loses respect and efficacy. अब आप जरा आ जाइए, कायदे आज़म ने क्या फरमाया था पैराग्राफ 41 में, ये कोटेशन पढ़ लें जी। और ये कोटेशन है जी, this is from my lord, his speech. इस रिपोर्टेड रेफरेंस दिया हुआ है, आप ये कोटेशन स्टेटमेंट्स, राइटिंग्स, लेटर्स, मोहम्मद हनीफ शाहिद जी। 41. Freedom of speech, expression and the press are guaranteed. ये कहाँ से पढ़ रहे हैं? Paragraph 41 sir. हाँ, अच्छा, ओके। Go to the quotation. नहीं, कोटेशन पढ़ लें। Quotation. कायदे-ए-आज़म मोहम्मद अली जिन्ना wanted journalists to be responsible, independent and fearless and welcomed criticism. He said, quote, "The power of the press is great, but you must remember that this power which you are wielding is a trust. Look upon it as a great trust, and remember that you are guiding honestly and sincerely the progress and welfare of your nation. At the same time, I expect you to be completely fearless. If I go wrong or if the League goes wrong in any direction of its policy or program, I want you to criticize it honestly." Can we
Do you have any objection if we use this as for ourselves? We will certainly support that. The honestly is the word, the key word here. The reporting must be honest. My Lord, but there is one other issue which is coming to the forefront is, actually this free speech gets tied up with a lot of other things. فار انسٹنس میں آپ کو 2 چیز بنیادی باتیں بتا دوں جو کہیں دنیا میں نہیں ہوتی ہے سوائے پاکستان کے. وہ خواتین جاتی ہیں پولیو ڈراپس دینے, ان کو مار دیا جاتا ہے. ٹھیک ہے, جرن والا میں آپ کی کرسچن کمیونٹی ہے, اس کو پوری بستی کو جلا دیا جاتا ہے. ٹھیک ہے, وہ سگوندا کا کیس ہے کہ پبلک اسکول والا کیس نکالیے. وہ خواتین اگر تعلیم حاصل کرنے جا رہی ہیں تو ان کو تشدد, اسکولوں پہ بم. ٹھیک ہے, یہ ایک دم چیزیں نہیں ہوتی ہیں. یہ چیزیں ہوتی ہیں جب آپ یہ سوچ آتی ہے. اس کے خلاف تو آپ لوگ کچھ نہیں کرتے ہیں. ابھی میں نے پرسوں کا اخبار پڑھا یا کل کا اخبار پڑھا کہ فلاں کسی جگہ فتویٰ کسی نے دے دیا کہ خواتین ووٹ نہیں ڈال سکتی ہیں. ان صاحب کو تو آپ نے نہیں پکڑا. وہ فری اسپیچ کے زمرے میں نہیں آئے گا. وہ آپ کے قانون اس کو روکا جا رہا ہے. جو لوگ یہ کہتے ہیں پولیو ڈراپس نہیں دیں ان کو بھی پکڑیں. کہیں مجھے کوئی دنیا میں بتا دیں, کوئی مہذب معاشرہ, کوئی جاہل معاشرے کا بتا دیں. اور یہ پھر ہمیں اسلام کا درس دیتے ہیں. اور آرٹیکل 19 کہتا ہے گلوری آف اسلام. ان سے بدتر اور منفی سوچ ہو نہیں سکتی ہے. جرن والا میں آپ کے سامنے ہوا ہے, کیا ہوا؟ نفرت. قبرستانوں کو نہیں چھوڑتے ہیں. کوئی بھی مذہب دین اس کی مرضی ہے کیا کرے, قبروں کو نہیں چھوڑ رہے ہیں کیونکہ اس کو ان لوگوں کو کسی نہ کسی وقت کسی نہ کسی نے استعمال کیا ہے اور اب یہ اشدہے بن گئے. اور ہم لوگ چھوڑو تو آگے بڑھتے ہیں. اپنی غلطی اعتراف کریں, آگے بڑھیں, پھر آگے بڑھیں گے. اگر آپ غلطی بھی نہیں اعتراف کریں گے, سزا جزا کی بات تو دور کی بات ہے, غلطی تو اعتراف کریں. بس اتنی بات تو آگے بڑھائیں. کوئی اخبار میں کیوں یہ خبر آئی کہ یہ کسی نے فتویٰ دے دیا عورتوں کے خلاف, اس آدمی کو کیوں نہیں جا کے اٹھایا آپ نے, کیوں نہیں پرچہ درج کروایا کہ وہ لوگوں کے الیکشن رائٹس کو پامال کر رہا ہے. جو مرضی جو آدمی کھڑا ہو کر تقریر کر دے اس کو آپ فتویٰ کہہ بھی کیسے سکتے ہیں؟ یہ اسلام کے کسی اصول کے مطابق یہ فتویٰ نہیں ہے. پتہ نہیں تشدد, ظلم, جبر, اس کو جب تک ختم نہیں کریں گے. اور یہ سب ہوتا ہے ہیٹ سپیچ سے. ہیٹ کا کیا اردو میں؟ نفرت آمیز تقاریر. My Lord, with your permission. My Lord, with your permission. بغض اور پتہ نہیں کیا. My Lord, with your permission. جی. There was a question raised about regulation of media. I think ہم نہیں چاہ رہے ہیں اس میں. نہیں سر, ایک سیکنڈ میں ذرا آپ کو واضح کر دوں. میں صرف سوال پوچھ رہا تھا کہ کوئی ہے آپ کی اپنی تنظیم. جی اسی کے بارے میں سر. Let me explain sir. We do have forums. We have statutory forums. We have self-regulatory forums. فورم کون سا ہے؟ نام بتائیے. سب سے پہلے تو الیکٹرانک میڈیا کا پیمرا ہے سر. نہیں پیمرا میں تو اس کے بعد پیمرا تو الیکٹرانک. سر لیٹ می ایکسپلین سر. میڈیا آل اوور دا ورلڈ از سیلف ریگولیٹڈ. جی یہ تو بات میں نے آپ سے and the laws are there and those laws include defamation laws, contempt of court laws and all other laws that regulate conduct of. جب کوئی چیز نہ ہو تو لمبی بات. آپ کوئی چیز بتائیے نا, ہم نوٹ کر رہے ہیں. سر اس میڈیا کے اندر خود گورنمنٹ کے بھی سٹیکس ہیں. Why would they regulate us? آپ یہ سجیسٹ کر رہے ہیں, آپ اگر یہ سجیسٹ کر رہے ہیں تو آپ فرمائیے کہ کیسے آپ خود کوئی کوڈ آف کنڈکٹ بنانا چاہتے ہیں, کوئی ریگولیٹ کرنا چاہے, وہ آپ فرمائیے نا. کوئی اس میں آپ کو کن کی مدد چاہیے, اٹارنی جنرل, گورنمنٹ, آپ کے اپنے اداروں کی, کہ کوئی سیلف ریگولیٹڈ آپ کا اپنا ہو, سیلف امپوز. آپ سے پوچھ رہے تھے, ایک سیکنڈ, آپ پریس ایسوسی ایشن کے صدر ہیں, ٹھیک ہے, کسی نے خبر دی آج کیس ڈسمس ہو گیا, سب غلط خبر ہے, اللہ ہو گیا, تو
آپ کے پاس کوئی کمپلینٹ کر سکتا ہے, آپ کی کوئی کمپلینٹ سیل ہے کہ یہ خبر غلط ہے, یا آپ خود اس کی تردید کر دیں یہ خبر غلط ہے؟ میں نے آج تک دیکھا نہیں ہے, ہو سکتا ہے مگر مجھے نہیں پتا. اب جہاں تک ڈیفیمیشن کی بات ہے, یہ آپ نے جس کو انگریزی میں کہتے ہیں یو ہٹ دا نیل آن دی ہیڈ. اب یہ بات آپ جا کے کریں انگلستان میں, اس کو خوف جیل کا نہیں ہوتا, اس کو خوف ہوتا ہے کہ اس پہ جو پینلٹی لگے گی, ڈیمیجز جو لگیں گے وہ اس کو تو اڑا ہی دے گی. بہت ہوتا ہے وہ آپ کو وہ تصدیق یہ سچ ہے جھوٹ ہے. یہاں ہمارا ڈیفیمیشن کا آپ کر دیں سوٹ, 50 سال نکال لیں گے آپ آرام سے, اگر آپ نے اتنی زندگی میں اس کا فیصلہ بھی دیکھ لیا. تو اس کا سلوشن بالکل صحیح ہے, ڈیفیمیشن ہے. جہاں تک کنٹینٹ کی بات ہے, میں کنٹینٹ سے پڑھا, وہ ایکس چیف جسٹس ہیں, ان کا ڈیفیمیشن کا کیس 14 سال سے چھوڑیں. سر اس میں میڈیا کا قصور تو نہیں, ڈیفیمیشن لاز کو امپلیمنٹ. اچھا سر یہی بات ہم ذرا تھوڑا سا آگے بڑھتے ہیں نا. دیکھیں ہم یہ ہمارا کام نہیں ہے کہ اب کیونکہ ان کی پٹیشن میں یہ بات کی گئی ہے حیدر وحید صاحب کی, وہ چاہتے ہیں یہ, اس پہ ہم بعد میں آئیں گے. مگر میں صرف معلومات کر رہا تھا کہ کوئی ایسا آپ کا ادارہ ہے, کوئی آپ کو کوئی کمپلینٹ کر سکتا ہے کہ جی غلط ہے یا نہیں آپ کے یہاں؟ سر میں آپ کو پریکٹیکلی بتاتا ہوں. نہیں آپ کے کوئی ادارہ ہے؟ ہوتا کیا آپ پریکٹیکلی چھوڑ دیجئے, کوئی آپ نے ادارہ بنایا ہوا ہے؟ پیمرا ہے, اور جس ادارے کی خبر ہوتی ہے وہی ادارہ اس خبر کی تردید کرتا ہے. آپ کے یہاں پریس ایسوسیشن کا کوئی ادارہ ہے؟ صحافتی تنظیمیں نہیں کرتی. اس میں بھی تھوڑا فرق ہے. آپ فرض کیجئے کسی اخبار میں یا کسی ٹی وی چینل پہ ہیں, وہ آپ وہاں بیٹھ کے جو پروگرام کر رہے ہیں نا, وہ ان کی ایڈیٹوریل پالیسی میں آتا ہے. آپ باہر آ کے اپنا کوئی یوٹیوب کا پروگرام کرتے ہو, اس کی کوئی ایرر ہو تو یور ادارہ از ناٹ ریسپانسبل. وہ اس کے لیے نہیں بولیں گے, وہ انٹرنلی آپ کو ضرور, جس نے غلط دیا سر اس کا فرض بنتا ہے کہ اس کی تردید کرے, یہی تو بات, وہ اس پہ معذرت کرے, اس کا فرض بنتا ہے. لیکن سر ایک چیز ہوتی ہے جو کورٹ کی نوٹس میں لانا چاہتا ہوں. مثلا جنرلی جب ہم صحافی بیٹھتے ہیں اور کہتے ہیں کہ یار فلاں شخص نے فلاں خبر غلط دی, خبر ڈسکس ہوتی ہے, تو اس خبر کے اوپر سر ہم اس کو جب کوئی صحافی ہمیں ملاقات ہو جائے یا ویسے ہو جائے, ہم اس کو کنڈیم کرتے ہیں کہ بھائی آپ نے یہ خبر غلط دی ہے. آپ پبلکلی نہیں کرنا چاہتے ہو؟ نہیں, لیکن سر پبلکلی نہیں کرنا. میں دوسرے کی جو بات میکینزم کی ہے, وہ جو چیف جسٹس صاحب آپ سے پوچھیں گے میکینزم ہے کوئی اس طرح کا سیلف کنٹرول, سیلف ریگولیٹڈ؟ وی آر ناٹ آسکنگ اباؤٹ اینی ریگولیشن بائی دی گورنمنٹ. ہم یہ بھی نہیں کہہ رہے کہ وہ جج اس کا ممبر بن جائے. اس میں ہمیں ڈیفرینشیٹ کرنا ہے. کوئی ہو ایک آپ کا سیلف ریگولیٹنگ جو کوئی یہ چیز آپ بنا سکتے ہیں. نہیں سر, یہی بات تھی کہ ہمیں ڈیفرینشیٹ کرنا ہے. جرنلسٹ ہو از ورکنگ فار این انسٹیٹیوشن, اور ایک شخص خود سے اٹھ کے یوٹیوب بنا لیتا ہے. جو ادارے کے لیے کام کر رہا ہے اس کے لیے تو آپ 100 جگہ کام کر سکتے ہیں. آپ کچھ نہیں, اس کا بیورو چیف جو ہوتا ہے, جو یہاں پر ہیڈ ہوتا ہے. وکیل افضل صاحب, بات کو لمبی نہ کریں, بات تو ہو گئی نا, وہ بات مختصر سی بات ہے. آپ الیکٹرانک میڈیا میں کیا ہو رہا ہے, سوشل میڈیا کیا ہو رہا ہے, ہم آپ کو بالکل ذمہ دار ٹھہرا ہی نہیں رہے. ہم یہ صرف ایک سوال پوچھا تھا, آخر آپ ایک سپریم کورٹ پریس ایسوسی ایشن ایک ادارہ ہے, اگر آپ کے کسی ممبر نے غلط خبر چلائی, یا 2 باتیں, یا آپ خود اس کی وہ کر دیں کہ یہ غلط خبر ہے, پہلی بات. دوسری بات یہ ہے کہ آپ کے یہاں کوئی اگر درخواست دے دے کہ یہ تو آپ نے جو خبر دی تھی غلط ہے, تو صرف پوچھ رہے ہیں آپ کے یہاں کوئی ایسا آپ نے پورا ایسوسی ایشن یا اس کی کوئی کمیٹی بنائی ہوئی ہے اپنے طور پہ اس بات کو دیکھنے کے لیے یا نہیں؟ سر ابھی تک نہیں ہے. بس کچھ اور نہیں پوچھ رہے ہیں آپ سے. آپ کرنا چاہیں یا نہ کرنا چاہیں یہ بھی ہم نہیں کہیں گے آپ کو, شاید بہتر ہوگی. میں آپ جیسے مشورہ ہی سمجھ. سر آنریبل جج نے ایک بات اور کی یوٹیوبرز کے حوالے سے کہ ہم ان کو شامل کریں. 2 دفعہ ہمارے ممبرز نہیں ہے نا, وہ کیا کریں گے؟ آپ کرنا چاہے دیکھیں, وہ تو آپ کو اپنا آرٹیکل میمورینڈم کو ایکسٹینڈ کرنا ہوتا ہے نا, آپ کے اپنے بائی لاز ہے, اس میں آپ وہ آپ کی بات مانیں گے بھی نہیں, وہ کہیں گے کیا کر لیں آپ کرنا چاہیں. یہی بات ہے سر, 2 دفعہ ہماری جنرل باڈی میں یہ معاملہ گیا ہے, ہم صرف آپ کے ممبران کیا جائے. لیکن سر وہ جنرل باڈی میں یہی بات آتی ہے کہ کسی یوٹیوبرز کو ہم کس طرح فورس کریں گے. بالکل آپ کا ذمہ داری نہیں, ہم کب کہہ رہے ہیں, آپ کیوں اپنے سر پہ سر نے بات کی تھی. میں نے تو اپنی بات پہ قائم ہوئے, آپ کو بڑھانا چاہیے اپنا اسکوپ جو ہے. سر وہ 2 دفعہ ریجیکٹ ہو گیا. ایسا ہے کہ بدقسمتی ہماری یہ ہے کہ ہمارے بہت سارے لوگوں نے کام کرنا چھوڑ دیا, ان کا ذریعہ معاش بن گیا ہے کہ وہ دوسروں کو گالی دیں یوٹیوب کھول کے اور اس سے پیسہ کمائیں. وہ ملک کی عزت کے ساتھ کیا ہوتا ہے ان کو کوئی پرواہ نہیں ہے. یہ بڑے دکھ کی بات ہے, یہ بہت تکلیف دیتی ہے انسان کو, خاص طور پہ بینگ پاکستانی بہت محسوس ہوتی ہے. یہ ذرا ان کو دیں ججمنٹ شہزاد شوکت صاحب کو, پی ایل ڈی 2022 ایس سی ایم آر 189.
May I read, my lord? یہ آپ ذرا پیراگراف 11 پڑھنے اس کا. There were over 1,000 attacks on educational institutions in Pakistan. ذرا یہ آپ مائک پہ کریں. There were over 1,000 attacks on educational institutions in Pakistan between 1970 and 2019, recorded by the Global Terrorism Database. The highest number of attacks on educational institutions in the world. رک جائیے یہاں دوبارہ اس کو پڑھیے. The highest number of attacks on educational institutions in the world. In the world. آگے پڑھتے ہیں. Unfortunately, neither the National Counter-Terrorism Authority (NACTA), the Ministry of Interior, nor the Ministry of Defense of the government or any other official website maintains such a database. A state protects and supports its citizens. It is a testimony to the courage and determination of the teachers and children who attend schools in such dire circumstances. However, the horrendous number of terrorist attacks and the death and destruction left in their wake requires that the state ensures the guaranteed fundamental right to life and education. What lesson is really being taught to the girls studying in public schools Sangota and to the hundreds of millions of others who are or should be in school? Is it that their constitutionally guaranteed fundamental right to life and to education is, after all, meaningless? اب یہ شرم کی بات نہیں ہے. کسی صحافی نے, اب برا نہ مانے, آپ کہتے ہیں تنقید, ہم بھی تھوڑی تنقید کر لیتے ہیں آپ پہ, اس بات کو اجاگر کیا. میری طرف سے برا مان لے. آپ نے اس بات کو اجاگر کیا ہے. یہ رپورٹ بھی ہوئی. اب یہ ذرا پڑھیں. اور یہ جب ججمنٹ آئی تھی, کی بات نہیں ہو رہی, رپورٹ بھی کیا تھا. ذرا دیکھیں, اب ہمیں ملک کا بھی دیکھنا ہے چیزیں, کیونکہ فریڈم آف اسپیچ اگر اس کو آپ اس طرح سے بھی استعمال ہوتی اور لوگوں کو مارا بھی جاتا ہے. اور شرم کی بات یہ ہے کہ نوبل پرائز کیا ہے وہ جن کو نوبل پرائز ملا ہے پاکستان سے, ملالہ یوسفزئی, وہ مطلب زندہ کیسے ہیں, وہ بھی ایک معجزہ ہے اللہ تعالیٰ کی طرف سے, اور وہ پاکستان نہیں آ سکتی. کیا کتنی فخر کی بات ہے. مطلب اور ہم میں اتنی جرت بھی نہیں ہے کہ بات کریں اس بات کی, کیونکہ ان کے پاس بندوق ہیں, ہمارے پاس قلم ہے, وہ اس سے زیادہ طاقتور ہے. دکھا کے دکھائیے نا, یہ کب فرق کب آئے گا. یہ ایک چیز تو نہیں ہے, یہ چلتی رہتی بات کو. اب آپ ذرا یہ پیراگراف 10 کا پڑھ دیجئے. وہ کہتے ہیں تعلیم مت دو بچیوں کو. اب انہوں نے گلوری آف اسلام کو وائلیٹ کیا ہے, آرٹیکل 19 کا. ذرا یہ کوئی پڑھاتا کوئی کیوں نہیں ہے, سرکار کیوں نہیں یہ کہتی ہے کہ ہر جو ان کے کم از کم سرکاری جو وہ ہیں مساجد, ان میں تو تنخواہ پا رہے ہیں نا جو امام, وہ یہ اس بات کا درس کیوں نہیں دیتے ہیں. وہ خیر آزاد کوئی اس کو تو نہیں کہہ سکتے, مگر سرکاری کو تو کہہ سکتے ہیں. اگر ہماری سوچ ہی ایسی ہو گئی ہے نا. اب ذرا پیراگراف 10 پڑھ لیتے ہیں. The first command from Almighty Allah to the Prophet Muhammad, peace be and blessing be upon him, and through him to the humanity, was Iqra, read. Iqra is a command. It is expressed in the command from the Arabic verb. The first command proceeds to then mention the pen, kalam, and the education of learning ilm. On the myriad of the things that the most benevolent Creator could have conveyed in the first revelation in the Holy Quran, He, in His infinite wisdom and mercy, considered reading, writing, and education to be of the primary importance. Prophet Muhammad, peace be upon him, has also placed great emphasis on education. He enabled the non-Muslim prisoners taken after the Battle of Badr to secure their freedom if they taught the illiterate amongst the Muslims to read and write. This was probably the first ever use of a community service order used in some countries, which is the successor of a probation order. Prophet Muhammad, peace and blessings be upon him, had also said to the men and women of the Islamic community to go as far as China, a non-Muslim country, to seek knowledge. Islam's emphasis on education and learning distinguished it from the prevailing civilizations, where education and learning was restricted either to a particular class or to a section of a society. Islam was inclusive and non-discriminatory. The most honored of you in the sight of Allah is the one who is the most righteous. Race, color, status, wealth, and gender
were submerged under the Islamic equality principle. Ironically, education has come under attack in the Islamic Republic of Pakistan, despite the constitution guaranteeing equality of sexes, which compels the state to provide free and compulsory education to all children of the age of 5 to 16. یہ ایک ہماری بینچ ہے, لارجر بینچ ہے, تو اس کے بعد پھر ہم کنوین کریں گے. کوئی وقت نہیں دے سکتے ہیں, ڈپینڈ کرتا ہے کہ ان کی لارجر بینچ کب ختم ہوتی ہے, کیونکہ ابھی ہم نے بورڈ نہیں شروع کیا, مگر کیونکہ یہ کافی اہم معاملہ ہے, بہت عرصے سے چلا نہیں تھا. تو اگر آپ لوگ مشترکہ طور پہ یا انڈیویجولی اگر ہمیں کچھ بتا سکیں کہ ہم کیا آج کس قسم کا حکم جاری کریں, بالخصوص آپ ذرا اس میں نیوٹرل ہیں. ایٹ لیسٹ جرنلسٹ جو ہیں ان کی نوٹسز تو ان کو ابھی کرے, ایف آئی اے ہراساں نہ کرے. نہیں, وہ میں نے ان سے انڈرٹیکنگ لیں گے کہ آپ لوگ مشترکہ طور پہ اگر کچھ پوائنٹس نوٹ کر لیں کہ کس قسم کا حکم آج ہم جاری کر سکتے ہیں, تو ہم آ کے سنیں گے. وقت کا پتہ نہیں, وہ لارجر بینچ ٹیکس پرائرٹی. اچھا نہیں, میک شیور آپ ٹیلیفونکلی یا مائی کولیگ از سیئنگ کہ اس کو کل پہ رکھ لیں. آپ کو کوئی اعتراض ہے؟ نہیں, کوئی اعتراض نہیں. آج ہم یہ لکھ دیتے ہیں, یہ آج نو ون ول بی, آج کا لکھیں, اس میں لکھ ہی لیتے ہیں چھوٹا سا آرڈر. اب میں دیکھیں, قانونی کارروائی اگر کوئی بلا رہا ہے آپ کو, پتہ نہیں چائے پلانے بلا رہا ہے کس لیے, بٹ آپ کسی کو پرچہ نہیں درج کروائیں گے, پہلی بات اریسٹ نہیں کرائیں گے اگر اسے تنقید صرف کی ہے. ٹھیک ہے, آپ کچھ اور کر رہا ہے, مجھے نہیں پتا کیا چیزیں, ہمیں تو نہیں پتا ہے, مگر یہ بات بالخصوص جرنلسٹ, کیونکہ وہ فریڈم آف پریس, اسپیچ لکھا ہے, پھر فریڈم آف پریس لکھا ہے, تو 2 دفعہ آتا ہے آرٹیکل 19 میں, تو اس کی ذرا اہمیت بڑھ جاتی ہے. No one, any amount of criticism or can be criticism. ٹھیک ہے اٹارنی جنرل صاحب, یہ ذرا لا بھی نوٹ کر لیجئے, آپ کو harshest possible criticism, وہ بھی میں ادھر بھی چلے جاتے ہیں, مگر لا لکھ لیجئے, پروٹیکشن آف جرنلسٹ اینڈ میڈیا پروفیشنلز ایکٹ 2021, یہ بھی ایک لا ہے, اس کے تحت ایک انڈیپینڈنٹ کمیشن بھی بننا تھا, تو اس کو بھی آپ دیکھ لیجئے, جس کے اندر یہ ہراسمنٹ, انٹیمیڈیشن اور یہ اس طرح کی چیزیں اگینسٹ دی جرنلزم جو ہے, اس کے لیے کمیشن بننا تھا. وہ آپ کا انڈیپینڈنٹ کمیشن بن گیا ہے, تو ان کے کون ممبرز ہیں, کیا کام کیا ہے ابھی تک, کوئی ان کی میٹنگز ہوتی ہیں, کوئی کمیشن ہے, تو واٹ دے آر ایکچولی ڈوئنگ. ٹھیک ہے نا, پرسنٹ ٹو دس لا, یہ بھی ذرا بتا دیجیے گا. ٹھیک ہے سر, وہ جرنلسٹ کل پہ کر دیتے ہیں. باقی بات تو کل یہ کب بلایا ویسے, آج بھی ہے, سب جرنلسٹ یہاں پہ ہیں, پھر اس کے بعد وہ کہیں گے پیش نہیں ہوئے, پھر اور ریسٹ کرنے شروع کر دیں گے. He made it clear any amount of criticism is no offense. In fact, it is a fundamental right of every citizen and in journalists in particular. Criticism. تو گرفتار نہ کیا جائے, انٹیمیڈیٹ نہ کیا جائے. یہ کہہ رہی ہے نا, انہیں انڈرٹیکنگ دیں گے. اب انڈرٹیکنگ کے کچھ اور اثر ہوتے ہیں آرڈر سے زیادہ, یہ شاید سمجھتے ہیں اٹارنی جنرل. اینڈ دس انڈرٹیکنگ ول بی گیون آن بہاف آف دا فیڈریشن آف پاکستان. سو یو ول ناٹ سے ون آئی جی, اٹس اے ہول فیڈریشن آف پاکستان will be bound by this undertaking. Because of kal, is it convenient for you to come tomorrow? I have to go back today. If my lords can take it up on 1st, I'll be here. یہ ذرا آج کیا تاریخ ہے؟ آج 29 ہے جی, 2 دن کی. کل کیا دن ہے؟ نکال یہ لے لیتے ہیں, کل کوئی کیس ہے تو نہیں, نکل آپ سر چلیں آپ. Video link, my lord. ٹھیک ہے, it's okay. So it goes to tomorrow. That is fine. تو اس میں لکھ لیتے ہیں, بلکہ آج کا آرڈر لکھ ہی لیں. اس میں لکھیے, this complaint was filed by five journalists, including the then president of the Supreme Court Press Association.
Supreme Court Press Association, Press Association of Supreme Court. Press Association of Supreme Court. Including by the Press Association of the Supreme Court before this court, which was numbered as Suo Motu Case number 4 of 2021. Full stop. The said matter was not listed for hearing. For considerable time. Full stop. The Press Association, full stop. Mr. Amjad Nazir Bhatti was then the president of the Press Association, PSCA Karne, and we are informed that now it is Mia Aqil Afzal. We inquired from the president of the association whether he wants to pursue the matter, and he said he does. Full stop. An ex-president of the association, Mr. Abdul Qayyum Siddiqui, was the second complainant, and he too wants to pursue the matter. Messrs. Imran Shafkat and Amir Mir, two other signatories, are not in attendance, and the fifth complainant, Mr. Asad Tur, states that that he is not that he is not interested to pursue the complaint. We inquired from him whether what he had alleged regarding attack on him was correct, and he stated that it was, but the same has not been properly investigated. Full stop. The complainants before us have stated that a number of attacks took place on journalists which were not properly investigated, including those on Mr. Asad Ali Tur. Asad Ali Tur hai, Asad Tur hai. Asad Ali Tur, Mrs. Matiullah Jan, Imran Shafkat, Amir Mir, AMIR, Amir Mir, और कौन था? Full stop. The Attorney General is in attendance and is directed to file a separate comprehensive report with regard to each of the said journalists and what and where the whether the what happened with the investigation and whether any charges were framed against anyone. He is it is alleged that those who attacked, that those who carried some of these attacks were members of an intelligence agency under the control and command of the federal government. Full stop. The investigation officer, in case access has not been given to them, the investigation officer shall ensure that it is immediately granted and is not hampered in any way in conducting the investigation. Full stop. The president of the association and that of Islamabad High Court Journalists Association and Mr. Fayaz Mahmood, नाम लिखने ये association का, have brought on record a resolution passed by the association yesterday, on 27 January 2024, stating that the Federal Investigation Agency has issued notices to journalists, full stop, and they apprehend that they will be arrested if they attend to such notices, full stop. The notices were issued, have been issued on the purportedly since the judiciary was being maligned. Full stop. We have made it clear to the learned Attorney General that criticism of a judgment or an order
fair criticism of any is not only the right of journalists but also of every citizen of Pakistan, and no action, no criminal case or action be initiated if the matter is on the criticism of a judgment or order. Correct? Right. The restriction imposed. As stipulated in Article 19 of the Constitution of the Islamic Republic of Pakistan, the Honorable Attorney General states that the state undertakes on behalf of the federal government. You are authorized that no such action will be taken if it is simply criticism of a judgment or order is taken. Is this what you are undertaking? Yes, to this extent. Okay. अच्छा, Mr. ये आपका issue attend हो गया है? Special Lordship, may I request they have the concern of the journalist today notice may kindly be suspended, which was fixed for 11 today. یہ دیکھیں اب ہم دیکھیں میں ایک چیز کے خلاف ہوں ہمیشہ سے کوئی نئی بات نہیں ہے ہر ادارے کو اپنا کام کرنے دیں اب بلا وجہ ہم نے یہ وضاحت کر دی نا اب وہ پتہ نہیں کوئی اور انکوائری چل رہی ہو مرڈر انکوائری چل رہی ہے مجھے نہیں پتا کیوں بلا رہے ہیں کہ سر اسی کی انکوائری میں ہمیں نہیں دیکھیں نا یا تو آپ ہمارے کچھ لائیے اب تو بغیر لائے ہم نے یہ آرڈر کر دیا نا آپ کوئی کمپلینٹ نہیں لائیں اب وہ اگر آپ کسی جگہ چلے جائیں کوئی آپ کو کچھ نہیں کریں گے پتہ نہیں وہ کیوں بلایا ہے I don't know وہ نہ ہمارے پاس کوئی نوٹس ہے نہ کچھ ہے کچھ چیز فائل بھی آپ نے نہیں کی نا اس کے باوجود ہم نے یہ آرڈر کر دیا آپ یہ لکھ دیں نو اریسٹ اور اینی ادر کوئرسیو ایکشن ٹھیک ہے اپیئر تو ہو سکتا ہے کوئی کوئرسیو ایکشن کو اریسٹ مجھے نہیں اب جو بینچ مارک ہے کہ اگر کرٹیسزم از آف دا ججمنٹ decision or order of the court, even if it's strongest possible criticism, that's our issue, not your issue. Absolutely, my lord. As far as it is a criticism of the judgment or order, no further procedures. جب تک GIT بات تو ختم کرنے دیں. But if it and I say so because the balance between Article 14 and 19 has to be maintained. نہیں دیکھیے نا ابھی آج کی پہلی تاریخ ہے ایک سیکنڈ ہوگا اب اس کے بعد مزید آرڈر ہو سکتے ہیں نا آپ لوگ کچھ فائل کریں گے تو ہم کم سے کم نظر تو آئے نا کیا چیز ہم روکیں نیکسٹ ڈیٹ تک تو کوئی کوئرسیو ایکشن نہیں ہوگا صرف کوئرسیو ایکشن نہیں ہوگا نیکسٹ ڈیٹ تک تو کچھ نہیں ہونا ایک ریکویسٹ ہو سکتی ہے کہ جو ایف آئی اے کوئی ڈیٹیلز دے دے کہ وہ کس چیز کے اوپر کر رہا ہے جب آپ جائیں گے تو وہ بتا دیں گے اب مجھے پتہ نہیں کیوں بلایا گیا یہی بتائیں گے اگر دیکھیے آپ ذرا سن لیجئے کل اگر کوئی تھانے دار چیف جسٹس کو بلائے تو سن لیجئے نا مجھے بھی جانا پڑتا ہے بالکل سر وہ پاکستان پینل کوڈ میں کوئی انویسٹیگیشن کر رہے ہیں پتہ نہیں کیا ہو سکتا ہے میرے ہمسائے میں کوئی مرڈر ہو گیا ہو تو مجھ سے شاید پوچھنا ہو میرے خلاف نہیں ہوگا وہ شاید آپ کو ایز اے وٹنس بلا رہے ہوں سر اب تھوڑا سا فرق یہ ہے کچھ لوگوں کو آج بلایا گیا ہے کچھ کو کل کچھ کو سر یکم کو تو سر آپ یہ چیز آپ تسلی رکھیں نا ہم بیٹھے ہوئے نا فکر نہ کریں اب آپ فکر نہ کریں نا مجھے ہم لوگ مفروضوں پہ جا رہے ہیں ہو سکتا ہے بالکل آپ کی بات 100% صحیح ہے بلا وجہ تنگ کرنے کے لیے بلا رہے ہو سکتا ہے کسی اور وجہ سے بلا رہے ہمیں نہیں پتا ہے نا یہ جیسے میں نے کہا کل کو مجھے بھی نوٹس آ سکتا ہے مجھے بھی جانا پڑے گا کون سے نیوز آئٹم پہ آپ کو بلایا وہ تو جب آپ پیش ہوں گے تو بتائیں گے کہ آپ سے گلا کیا ان کو نہیں شاید آپ بہت سارے جرنلسٹ جو ہیں وہ یہاں پہ اس وقت اس کورٹ میں موجود ہیں اور پھر وہ ایف آئی اے آپ کو پتا ہے کہ وہ کہیں گے آپ پیش نہیں ہوئے اور وہ وارنٹ جاری کر کے اور پھر اریسٹ کر سکتے ہیں میرے خیال میں اس کو آپ اگر ہم دیکھیں 2 دن کے لیے سسپینڈ کر دیں یہ نوٹسز سر اب دیکھیں مجھے
تو یہ بھی نہیں پتا اس میں جرنلسٹ کون ہے, کوئی آپ نے درخواست دی ہے, ہوا میں ہم سب چیزیں کر رہے ہیں. آپ ایک کم از کم ایک, اب آپ کے پاس وقت تو تھا, آج لے آتے کوئی درخواست تو دے دیتے نا. قیوم صدیقی صاحب جب آپ نے اتنا کام کیا تھا اور بھی کر دیتے. میں یہی کہہ رہا ہوں کہ ہمیں کل تک کے لیے, جب تک کہ ہم یہ فائل کرتے ہیں اس وقت تک کے لیے ایف آئی اے کو فیڈرل گورنمنٹ روکے کہ وہ کسی جرنلسٹ کو نہیں بلائے گی, نہ اریسٹ کرے گی. تو کل تک اچھا یہ مجھے بتایا جا رہا ہے ڈی آئی جی ایف آئی اے موجود ہیں ادھر؟ جی جی ایف آئی اے پتا ہے کیوں بلایا گیا جرنلسٹ کو؟ کون سے سیکشن کے تحت نوٹس دیا آپ نے جرنلسٹ کو کیوں بلایا یہ بتا دیں. یہ کرٹیسزم کے متعلق ہے کوئی اور کرائم کے متعلق ہے؟ سر اس میں مختلف ہیں, کرٹیسزم کے متعلق بھی ہیں سر, اور صرف جرنلسٹ نہیں ہے اس میں تو نہیں دوسروں کی ہم ابھی بات نہیں کر رہے ہیں, ان کا جرنلسٹ کرٹیسائز کریں. اب مجھے نہیں پتا کیا کیا ہے آپ اچھا ایسا کریں کل تک یہ جو جرنلسٹ ہیں نا ان کو آپ اٹارنی جنرل نوٹس کی کاپی بھائی ایک دن اگر ہو جائے تو کیا ہو گیا. My lords are minded to say so, but what I can noted your undertaking. جی what I am undertaking is that آپ سے یہ فیڈرل گورنمنٹ سے یہ بھی پوچھا جائے, سمجھ گئے نا فیڈرل گورنمنٹ سے you can have a meeting with I think what you should do. I will communicate. They may have some certain concerns. سر جے ٹی کس قانون کے تحت بنائی ہے فیڈرل گورنمنٹ نے؟ صاحب ایک سیکنڈ, آپ ایسا کریں, have a meeting today with whatever the concerned person is, call the president of the association as well. جو legitimate concern ہے, as far as the criticism is concerned, we have no issue. Go ahead, criticize it. So just sometimes you have to tell people who are not lawyers, I mean, you know, policemen have a different attitude towards things. So ذرا سے ان کو سمجھا دیجئے, ان کو بھی تسلی ہو جائے. تو یہ ہم نے آپ کے آپ اس کو اچھا تو یہ ہو گیا. اور کیا بات تھی؟ اب کل جو ہے اس کو لکھ کے لائے نا, یہ پھر کل پہ کریں. کل کچھ مشتاق صاحب کچھ ہے کل, تو کل پہ ہم اس کو کر دیتے ہیں. اگر آپ کچھ فائل کرنا چاہیں تو کر دیجئے, تو اچھی بات ہوگی. اتنی جلدی فائل تو نہیں کر سکتے. ہاں ایک ہی ہوتا ہے. رپورٹ آپ کو تو ٹائم لگے گا نا جی, اس پہ 2 دن دے دیں. نہیں وہ وی ول گیو یو ٹائم. اب اتنے سال گزر گئے تو آپ کو ہم 2 دن کیا, ہم آپ کو زیادر ٹائم دیں گے. وہ رپورٹ دیکھیے, اگر انویسٹیگیشن یو وانٹ اٹ تھرلی ڈن, دیٹ انویسٹیگیشن کین ناٹ بی ڈن ان 2 days, otherwise it will be no investigation. So we'll give you ample time. مطلب you want a fortnight, a month, whatever it is, ہم آپ کو دیں گے. تو کتنا My lord, 2 weeks is I believe sufficient. وہ رپورٹ والے کرنے 2 ہفتے وہ جو وہ ان کے خلاف ہیں. ٹھیک ہے. دوسرا لگتا یہ ہے کہ ایف آئی اے اصل ایشو کو کل سائڈ کرنے کے لیے جرنلسٹوں کو سامنے اس کے ساتھ ڈال کے نتی کر کے تو معاملہ ہی گول مول ہو جائے بس. اسی لیے آپ ایسا کریں نا, ان سے ایک میٹنگ کر لیں, کیونکہ یہ جو ان کی بات سمجھ مجھے آئی ہے کہ ہمارا کندھا استعمال کر کے دوسرے کو پروٹیکشن نہ دیں. یہ آپ کہہ رہے ہو یا وائس ورسا, آئی ڈونٹ نو. تو ان کو سامنے کر دیا جرنلسٹ کو, تو یہ بھی آپ دیکھ لیں. آپ ذرا اپنے آفس میں ان لوگوں کو بلا کر کے یہ ایشوز دیکھ لیجیے. تو اور پھر کل پہ ہے. ٹھیک ہے, شکریہ. باقی بورڈ جب فل بینچ ہو جائے گی ویل ریکنوین. اوکے.